नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 212 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप ते कन्नै ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे इस भाग दे विच अस तुंदे कन्नै इक बड़े गै, मैं आखदा कि इक सुरीली आवाज दे मालक, इक नौजवान जिसने अपनी आवाज दे बलबूते दे उप्पर बड़ी प्रसिद्धि डुग्गर प्रदेश दे विच हासिल कीती दी ऐ डोगरी गीतें दे राहें, ऐसे नौजवान दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं। तां सारें थमां पैह्ले मैं तारुफ करवाई ओड़ां साढ़े अज्ज दे आए दे मेहमान नौजवान अंकुश गुप्ता जी, जेह्ड़े कि डोगरी गीतें दे इक बड़े गै माहिर गायक न। अंकुश जी, तुंदा जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। अंकुश जी, गल्ल करचै तां साढ़ा जेह्ड़ा इक सनेहा कार्यक्रम ऐ, जेह्ड़ा अस जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर करा करने आं, ओह्दे अस अज्ज तक दा 211 भाग जेह्के न, ओह् करी चुके दे न। ओह्दे बिच अज्ज 212वां भाग जेह्का ऐ, ओह् असें तुंदे कन्नै करना ऐ और तुंदा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् जानने दा प्रयास करना ऐ कि किस तरीके दे कन्नै तुसें इस डोगरी दे कन्नै जुड़ियै इस सारे जेह्ड़ा तुस कार्य करा करदे ओ, एह्दे बिच तुंदी रुचि किस तरीके दे कन्नै आई और तुंदा पूरा संघर्ष जानियै असें अपने दर्शकें तक दा पजाना ऐ और सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, ओह् मां बोली डोगरी दे बिच होनी ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै? ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 212। पैह्ला सवाल इक प्रसिद्ध और नौजवान डोगरी गायक अंकुश गुप्ता जी दे कन्नै। अंकुश जी, पैह्ले सवाल दे बिच अस तुंदे थमां दा जानना चाह्न्ने आं कि अंकुश हुंदा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे उप्पर तुंदा जन्म होया जित्थै तुसें अपना बचपन खेढेआ, खेलेआ और इक खूबसूरत शैली दे तुस माहिर होए, ओह् ऐ गायकी। ओह्दे कन्नै गै पैह्ले सवाल दे बिच तुसें अपने माता पिता दा नांऽ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ, जिंदा इक बेहतरीन आशीर्वाद तुसें गी थ्होया और उंदे संस्कारें दी बदौलत जेह्ड़े उ'नें तुसें गी संस्कार दित्ते, जि'नेंगी इक बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें अपने जीवन दे बिच लाइयै मां बोली डोगरी दी अज्ज तुस सेवा करा करदे ओ। अपने माता पिता दा नांऽ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। ओह्दे कन्नै गै सनाना ऐ अपनी जीवन संगनी, अर्धांगिनी जीवन संगनी दा नांऽ तुसें, जिंदा तुसें गी इस कार्य दे बिच जेह्ड़ा तुस अपनी भाशा, अपनी संस्कृति दी सेवा करा करदे ओ, जिंदा सैह्योग मिला करदा ऐ, अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ तुसें साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। सारें थमां पैह्ले अपना जन्म स्थान, ओह्दे कन्नै गै अपनी माता पिता दा नांऽ, ओह्दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी जीवन संगनी दा नांऽ। अंकुश जी। मैं सारें शा पैह्लें जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दा बड़ा बड़ा धन्यवाद करना, जि'नें मिगी इस सोशल मीडिया दे प्लेटफार्म उप्पर आने दा मौका दित्ता ऐ। ते संदीप भैया होर, एह् तुसें दिक्खेआ होना, एह् बड़े सारे मतलब डोगरा ऐ जेह्ड़े आर्टिस्ट न, सारें गी सपोर्ट करदे न, ते इं'दा बी मैं बड़ा बड़ा शुक्रिया करना। ते भैया पुच्छा दे कि अपने माता पिता दा नांऽ ते अपनी अर्धांगिनी दा नांऽ, ते मैं जरूर थुआढ़े अग्गें शुरू करना। मेरे पिता श्री दा नांऽ ऐ श्री अशोक कुमार गुप्ता ते माता श्री श्रीमती उषा कुमारी ते जेह्ड़ी मेरियां अर्धांगिनी, उं'दा नांऽ ऐ रचना चन्याल। जी, जी। जी, अंकुश जी, मैं एह्दे च गै पैह्ले सवाल च तुं'दे कोला एह् बी जानना चाह्न्नां कि जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे उप्पर तुं'दा जन्म होआ, जित्थुआं दा इन्ना तुं'दे अंदर इक जज्बा जागेआ, इन्नी प्रेरणा जागी अपनी संस्कृति, अपनी बोली दे प्रति, अपनी उस जननी, उस मिट्टी दा जेह्ड़ा ऐ जिक्र बी, ओह्दा बी जेह्ड़ा ऐ संघर्ष तुसें साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ और सनाना ऐ कि कुत्थै तुं'दा जन्म होए दा ऐ। भैया, जेह्ड़ा मेरा ग्रां ऐ, ओह् ऐ अमरोह, क्या बात, रामनगर। क्या बात। लेकिन जेह्ड़ा मेरा जन्म होए दा, ओह् रामनगर होए दा ऐ। ते जेह्ड़ी मेरी स्कूलिंग, शुरू दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, तीसरी तक्कर में रामनगर पढ़े दा ऐ। ओह्दे बाद फिर अस उधमपुर आई गे। फ्ही जेह्ड़ी मेरी अग्गें दी पढ़ाई, ओह् उधमपुर गै पूरी होई। क्या बात है, क्या बात है। बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें सनाया ऐ कि अंकुश गुप्ता जी दा जेह्ड़ा जन्म स्थान ऐ, ओह् रामनगर दा अमरोह ग्रां ऐ। अमरोह ग्रां जेह्ड़ा तुं'दा पैतृक ग्रां ऐ, अस मन्नी सकने आं। और जिसलै अमरोह ग्रां दी गल्ल करचै ते साढ़े डुग्गर दी इक बड़ी गै बड्डी शख्सियत और जि'नें मान बधाया ऐ साढ़े डुग्गर दी इस पावन धरती दा, साढ़ी भाशा दा, साढ़ी संस्कृति दा, उं'दा बी पैतृक ग्रां जेह्ड़ा ऐ, ओह् अमरोह ग्रां ऐ। ओह् श्रीमान साढ़े पद्म श्री रुमालो राम जी न, जिनेंगी अस जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे राहें सल्यूट करने आं और तुं'दी उस अमरोह दी धरती गी बी अस जेह्ड़ा ऐ सल्यूट करने आं। तुं'दा अस मता मता धन्नवाद करने आं कि तुस अज्ज साढ़े इस कार्यक्रम दे बिच आए ओ और अपने जीवन दी इक बेहतरीन जेह्ड़ी तुं'दी सोच ऐ, जेह्ड़ी तुं'दी इक संघर्ष भरी जीवनी ऐ, उसे तुसें अज्ज साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। ते ओह्दे कन्नै गै स्वागत करने आं अस तुं'दे माता पिता दा, अगर ओह् साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, श्रीमान अशोक कुमार गुप्ता जी और ओह्दे कन्नै गै तुं'दियां माता जी श्रीमती उषा कुमारी जी। अस उ'नेंगी मुबारक दिन्ने आं कि इक बेहतरीन शैली दे कन्नै परिपूर्ण होइयै तुं'दे नौजवान ने अज्ज अपनी भाशा दा इक बड़ा बड्डा कार्य जेह्ड़ा ऐ, उसी सोच लेइयै डुग्गर प्रदेश दे बिच शुरू कीते दा ऐ। बड़ा बड्डा उच्चा कार्य करा करदे न, अपनी भाशा दे राहें, गीतें दे राहें अपनी बोली दा इक बड़ा बड्डा झंडा बुलंद करा करदे न। एह्दा पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ, ओह् तुसेंगी जंदा ऐ। अस तुसेंगी इक बारी फ्ही परतियै नमस्कार और धन्नवाद करने आं। ओह्दे कन्नै गै स्वागत करने आं हून अस तुं'दी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी, जिनें के इस पूरे कार्य दे बिच तुसेंगी इक बड़ा बड्डा सहयोग दित्ते दा ऐ और निरंतर तुसेंगी प्रोत्साहित करदियां न। मैं मन्नी सकना ऐ कि एह्दे बिच पत्नी दा प्रोत्साहन बड़ा बड्डा होंदा ऐ कि तुस गांदे ओ ते इसी तुस जेह्ड़ा ऐ ओह् बिल्कुल निरंतर करदे रवो, अपनी भाशा दा जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन तरीके दे कन्नै प्रचार करदे रवो। अगर तुं'दियां धर्म पत्नी, जीवन संगनी श्रीमती रचना चनियाल जी साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदियां न, उ'नेंगी बी अस नमस्कार करने आं और मुबारक दिन्ने आं कि तुं'दे पति देव दी आवाज दे बिच सरस्वती मैया दा वास ऐ और ऐसे ऐसे गीत डुग्गर प्रदेश दे बिच इ'नें दित्ते न, जि'नें गीतें दे राहें इक बड़ी बड्डी जन जागृति आई ऐ अपनी भाशा दे प्रति। और अस आशा करने आं कि अगड़े बी तुस इ'नेंगी इस्सै तरीके दे कन्नै प्रोत्साहित करदियां रौह्गियां। तुं'दा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। अंकुश जी, एह् ते होई तुं'दी शुरुआती जर्नी, जेह्दे बिच असेंगी पता लग्गेआ कि अमरोह ग्रां, पैतृक ग्रां, इक बड़ा बड्डा ग्रां, ओह् ग्रां मैं गल्ल करां कि जेह्ड़ा इसलै गौरव ऐ साढ़े डुग्गर प्रदेश दा, उत्थुआं दा निकले दा इक परिवार अज्ज उधमपुर दे बिच तुस बस्से दे ओ, देवक नगरी दे बिच अपना परिवार जेह्ड़ा ऐ ओह्दा पालन पोषण करा करदे ओ। हून अस तुं'दी योग्यता दे बारे च जानना चाह्न्ने आं। जि'यां तुसें सनाया ऐ, योग्यता दी गल्ल करचै तां अज्ज अस दिक्खा करने आं कि अंकुश हुंदी जेह्ड़ा व्यक्तित्व ऐ, बड़ा ईमानदार व्यक्तित्व ऐ। हर सोच गी तुस बड़े ईमानदारी दे कन्नै नभा करदे ओ। एह्दे बिच शिक्षा दा बड़ा बड्डा प्रभाव ऐ। अस जानना चाह्न्ने आं कि तुं'दी शिक्षा शुरू कुत्थुआं दा होई, कुस स्कूलै थमां दा तुं'दी नर्सरी दी पढ़ाई शुरू होई, जेह्ड़ी कि इक गुलदस्ता होंदा ऐ, ते पढ़ा पढ़ा करियै कुत्थै तक्कर दा और कुत्थुआं कुत्थुआं दा तुसें शिक्षा जेह्ड़ी ऐ हासिल कीती दी ऐ, जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। जी। नर्सरी भैया, जि'यां तुस आखा दे ओ, ते ओह् मेरी जेह्ड़ी पढ़ाई ऐ रामनगर दा शुरू होई ऐ। जी। तीसरी तक्कर मैं जेह्ड़ा ऐ रामनगर पढ़े दा ऐ। ओह्दे बाद फिर पापा दी ड्यूटी जेह्ड़ी ऐ उधमपुर लग्गी ते फ्ही अस उधमपुर आई गे। जी। जेह्ड़ी बाकी पढ़ाई मेरी उधमपुर होई ऐ। 8th तक्कर मैं पढ़ेआ सैक्रेड हार्ट एक्सपेरिमेंटल स्कूल, क्या बात है। टिप्पू दे स्कूल। क्या बात। ओह्दे बाद भैया 9th 10th मैं कीती ऐ लिटिल एंजल स्कूल, एह् हाउसिंग कॉलोनी ऐ। जी। ते 11वीं 12वीं जेह्ड़ी ऐ ओह् मैं पढ़ी ऐ विजय हाई सकैंडरी स्कूल। क्या बात है, क्या बात है। चेंज कीते, लेकिन क्या बात है। मेरी स्कूलिंग ऐ भैया। क्या बात है। ओह्दे बाद फिर भैया मैं इंजीनियरिंग कीती ऐ। जी। जी। क्या बात है, अद्भुत, अद्भुत तरीके दा कि अमरोह ग्रां थमां दा शुरुआत होई और ओह्दे बाद सैक्रेड हार्ट एक्सपेरिमेंटल उधमपुर दा इक बड़ा गै प्रसिद्ध विद्यालय ऐ, जित्थुआं दा तुसें शिक्षा अर्जित कीती। फिर 11वीं 12वीं दी गल्ल कीती जा तां विजय हाई सकैंडरी, जेह्दा कि मैं आखना कि प्रसिद्धि पूरे डुग्गर प्रदेश के भारत वर्ष दे बिच ऐ, बड़ा गै इक प्रसिद्ध विद्यालय ऐ। ते ओह्दे बाद इंजीनियरिंग तुसें जेह्ड़ी ऐ ओह् कीती। केह्दे बिच इंजीनियरिंग कीती? एह् सिविल इंजीनियरिंग कीती। क्या बात है, क्या बात है। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि इक गायक और ओह्दे कन्नै गै इंजीनियरिंग दा विद्यार्थी अज्ज तुं'दे कन्नै अपना संघर्ष सांझा करा करदा ऐ। अंकुश जी, तुस इक गायक ओ। जी। और गायक दा जीवन जेह्का होंदा ना, ओह् मैं समझी सकना कि ओह् दूएं दा जीवन होंदा ऐ। गायक हमेशा दूएं दे लेई जींदा ऐ। मैं चाहगा कि इसलै साढ़े बड़े सारे दर्शक जेह्के न, ओह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खना शुरू होई चुके दे न। कोई अपना गाए दा गीत जेह्ड़ा ऐ, ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ताकि साढ़े इस कार्यक्रम दे बिच इक मनोरंजन जेह्ड़ा ऐ, ओह् शुरू होई जा। कोई गीत अपना जेह्ड़ा ऐ, तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। मेरा जेह्ड़ा पैह्ला गाना, मेरा जेह्ड़ा डोगरी गाना आया, ओह् मैं 2018 बिच कीता। क्या बात है। ओह्दा नांऽ भैया डीजे आह्लेआ, लाई दे गाना डोगरी, डीजे आह्लेआ। डीजे। ओह्दियां मैं तुसेंगी भैया दो लाइनां सनाना। जी। डीजे आह्लेआ, डीजे आह्लेआ, डीजे आह्लेआ, डीजे आह्लेआ, डीजे आह्लेआ, तू लाई दे गाना डोगरी, डीजे आह्लेआ। डीजे आह्लेआ, तू लाई दे गाना डोगरी डीजे आह्लेआ। आपूं नच्चियै सारें गी नचाई दे तू, आपूं नच्चियै सारें गी नचाई दे तू, डीजे कन्नै अज्ज धुम्म पाई दे तू डीजे आह्लेआ। डीजे आह्लेआ, तू लाई दे गाना डोगरी डीजे आह्लेआ। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। और किन्नी बुलंद आवाज ऐ, इन्ना आवाज दे बिच जोश और इन्नी बुलंद आवाज दे बिच तुसें जिसलै एह् गीत साढ़े दर्शकें गी सनाया, तुसें दिक्खना ऐ कि औने आह्ला जेह्ड़ा कार्यक्रम साढ़ा चलना ऐ, ओह्दे बिच जेह्ड़े कमेंट औने न, किन्ने जबरदस्त औने न। डीजे आह्लेआ, अज्ज दे दौर दे बिच डीजे दा इक बड़ी प्रसिद्धि चला करदी ऐ। केह् आखगे तुस कि जेह्ड़े गीत न, ओह् जिसलै डीजे दे उप्पर तुं'दे गीत बजदे न ते मनै गी कैसी इक, आखदे ना कि इक तसल्ली होंदी ऐ, कैसी? बड़ी बड़ी खुशी होंदी ऐ कि साढ़े गाने गी, डोगरी गी इन्ना प्यार करदे न लोक। ते जिसलै डीजे उप्पर बजदा ते बड़ा मजा आंदा ऐ कि मेरा गाना बज्जा दा। क्या बात है। सारे लोकें दा गै सैह्योग ऐ, उं'दी बजह कन्नै गै साढ़ा जेह्ड़ा गाना पॉपुलर होंदा ऐ, प्रसिद्ध। क्या बात है, अद्भुत। और मैं सारे दर्शकें गी सनाई देआं कि डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज बड़े सारे गायक जेह्ड़े न, ओह् प्रयासरत न अपनी भाशा दे लेई, अपनी भाशा डोगरी दे बिच इन्नी मेहनत करा करदे न और संघर्ष करियै बड़ी मेहनत दे कन्नै गीत त्यार करदे न, लिरिक्स लैंदे न, अक्खर लैंदे न और खूबसूरत अक्खरें दे कन्नै अपने गीतें गी सजाइयै तुं'दे तगर पजांदे न। अगर सपोर्ट मिली जा, अगर सैह्योग मिली जा, सिर्फ और सिर्फ सैह्योग एह् ऐ कि तुस अगर उं'दे गीत गी दिखदे ओ ते फिर कदें अगर तुस उसी शेयर करी ओड़दे ओ, कोई अगर तुसें गलती लगदी ऐ, कमेंट करियै बी सनांदे ओ, तां एह् बड़ा बड्डा सैह्योग होंदा ऐ। इ'यै इक सैह्योग जेह्का ऐ, होर ज्यादा प्रेरित करदा ऐ कि इक गायक होर मेहनत करै और बेहतरीन मेहनत करियै तुं'दे तक्कर दा बेहतरीन कोला बेहतरीन नगमे जेह्ड़े न, अपनी भाशा दे बिच पजा। ते अंकुश जी, एह् गायकी दी शुरुआत तुसें कदूं कीती? कदूं तुं'दे मनै दे बिच आया कि मेरी आवाज दे बिच इन्ना दम ऐ और इस आवाज गी मैं अपने तक्कर सीमित नहीं रखना ऐ, इस आवाज गी जेह्ड़ा ऐ मैं डुग्गर प्रदेश तक्कर दा, भारत वर्ष तक्कर पजाना ऐ? क्या एह् बचपन थमां सोच ही जां जवानी दे बिच पढ़ाई दे जिसलै तुं'दा सफर चला करदा हा, उसलै तुं'दे अंदर एह् सोच आई? भैया, जिसलै निक्का हा, निक्के होंदे गै मिगी गाने बिच शौक हा, गांदे हे, निक्के होंदे गै गांदा हा। जी। ओह्दे बाद मैं भैया राम श्याम इंस्टीट्यूट न अपने आदर्श कॉलोनी। जी। उस बेल्लै मैं पढ़दा हा भैया फोर्थ। जी। पापा गी शौक हा कि उ'नें अच्छा लगदा हा मेरा गाना, ते उ'नें मिगी उत्थै इंस्टीट्यूट बिच दाखल करवाया। जी। फिर मैं उत्थै सिक्खेआ भैया उं'दे कोल, राम श्याम भैया उं'दे कोल। जी। ओह्दे बाद भैया फिर पढ़ाई, 10th आई, 12th आई, फ्ही टाइम नहीं लग्गेआ, फ्ही पढ़ाई बिच गै पेई गे ज्यादा। जी। फ्ही इंजीनियरिंग कीती भैया। क्या बात। ओह्दे बाद भैया इक साढ़े गुरु यश कुमार कोहल जी। जी। इस बेल्लै भैया असिस्टेंट प्रोफेसर, वुमेन कालेज म्यूजिक दे प्रोफेसर न। जी। फिर उं'दे कोल जन्ने भैया, हून बी जिसलै बी टाइम लगदा ऐ ते जरूर उं'दे कोल बी अस जन्ने, ओह् बी साढ़े क्या बात है, क्या बात है। अंकुश जी, अज्ज तक दा जेह्ड़ा अज्ज अस मन्नी सकने आं कि तुं'दा जेह्ड़ा प्लेटफार्म ऐ, जेह्दे राहें तुस डुग्गर प्रदेश तक दा अपनी आवाज दे बिच नगमे भेजा करदे ओ और बक्ख-बक्ख नगमें गी इक बेहतरीन प्यार बी मिला करदा। अस दिक्खा करने आं कि बड़े सारे मेलें दे बिच तुं'दे गीत अज्ज जेह्ड़े न बज्जा करदे न। जिन्ने बी साढ़े इसलै डुग्गर प्रदेश दे खूबसूरत इलाकें दे बिच मेले चला करदे न, उत्थै अंकुश हुंदी आवाज दे गीत जेह्ड़े न, ओह् बड़े जबरदस्त तरीके दी इक शोहरत हासल करा करदे न। किन्ने गीत तुस अज्ज तक गाई चुके ओ और जेह्ड़े थुआढ़े अपने यूट्यूब अकाउंट दे उप्पर जेह्ड़े तुसें अपलोड कीते दे न? मैं जेह्ड़ा तुसें अपना पैह्ला गाना सनाया, डीजे आह्लेआ, जी। एह् मेरा पैह्ला गाना हा। एह् मेरा गाना जेह्ड़ा ऐ, सीएमडी प्रोडक्शन करियै इक चैनल ऐ, जी। उं'दे पर एह् रिलीज होए दा। जी। ओह्दे बाद मैं दो गाने कीते न, ओह् दोनों गाने जेह्ड़े न, ओह् मेरे चैनल उप्पर रिलीज होए दे न। मेरे चैनल दा नांऽ ऐ अंकुश गुप्ता रिकॉर्ड्स। क्या बात है। ते जेह्ड़ा मेरा दूआ गाना आए दा, ओह् मेरा गाने दा नांऽ हा इक मैं बुलेट रक्खना। अद्भुत। भैया, अगर आखेआ क्या बात है, क्या बात है। ओह् बी दो लाइनां अस जरूर उस गीत गी सुनगे, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै गै असें तुं'दा संघर्ष जानना ऐ। अंकुश जी, दिक्खो कि जि'यां तुसें सनाया ऐ कि यूट्यूब चैनल जेह्ड़ा कि पैह्ला तुं'दा ऐ, ओह् YouTube channel CM CMD production. CMD production दे उप्पर तुं'दा पैह्ला गीत ऐ। मैं सारे दर्शकें गी आखगा कि उस यूट्यूब चैनल दे उप्पर बी जाइयै तुसें जरूर उस गीत गी सुनना। लेकिन जेह्ड़ा इसलै इं'दा अपना यूट्यूब चैनल चला करदा ऐ, अंकुश गुप्ता रिकॉर्ड्स, जरूर और जरूर तुस इं'दे यूट्यूब चैनल गी जेह्ड़ा ऐ उसी खंगालेओ, उसी सब्सक्राइब करेओ, बैल आइकन जरूर करेओ। बैल आइकन दा इक बड़ा बड्डा मकसद होंदा ऐ कि इं'दी जेह्ड़ी कोई बी नमीं नोटिफिकेशन ऐ, कोई बी नमां गीत जिसलै बी एह् पांदे न, तुं'दे तक सिद्धी नोटिफिकेशन पुज्जी जा और उस गीत दे उस यूट्यूब दे उप्पर अपलोड होंदे गै ओह् गीत तुस सुनो और इं'दी बेहतरीन आवाज गी तुस अपनी इक बेहतरीन सोच दे कन्नै, कमेंट दे कन्नै जेह्ड़ी ऐ ओह् इक शाबाश जेह्ड़ी ऐ इ'नेंगी देई सकदे ओ। अंकुश जी, जेह्ड़ा कि एह् गायकी दा शौक हा, जी। लेकिन इसी सुरें दा जेह्ड़ा ज्ञान मिलेआ, क्योंकि अस समझी सकने आं कि इक गायक जेह्का ऐ ना, उसी गायक गी गुरु दी बड़ी इक जरूरत होंदी। और गुरु दा ज्ञान जिसलै गायक गी मिली जा, ते मैं आखना कि ओह् तौला होंदा ते फिर मासा ते फिर कुतै जेह्ड़ा ऐ ना, ओह् बड़ी बड्डी उपलब्धि हासिल करदा ऐ। ते तुंदे इस खेतर दे बिच, इस संघर्ष दे बिच कुस गुरु ने जेह्का ऐ तुंदे सुरें गी इक बेहतरीन तरीके दा नखारे दा ऐ? अज्ज अस डीजे आह्ला सुनेआ ऐ, ओह्दे बाद होर बी तुंदे गीत जेह्ड़े न असें अपने दर्शकें तक्कर पजाने न। कुस गुरु दा मार्गदर्शन तुसेंगी मिलेआ जिनें तुसेंगी सुरें दा ज्ञान जेह्का ऐ ओह् दित्ता ऐ? भैया, मैं सनाया तुसेंगी, मेरे गुरु जी यश कुमार कोहल जी, क्या बात है। जेह्ड़े असिस्टेंट प्रोफेसर वुमेन कालेज, जी। उधमपुर लग्गे दे न। भैया, उं'दे कोल अस जन्ने न, बस उं'दे कोल गै अस सिक्खने, प्रैक्टिस करने, ओह् बी असेंगी सखांदे। जी। उ'ऐ उं'दे कोला गै असेंगी मार्गदर्शन मिलेआ। उ'नें गै आखेआ कि गाने करने चाहिदे तुसें, ते असें स्टैप लैता ऐ। क्या बात है, जी। क्या बात। और मैं मुबारक देगा यश कुमार कोहल साहब गी, क्योंकि ओह् ते सुरें दा भंडार न। बिल्कुल। क्योंकि असिस्टेंट प्रोफेसर वुमेन कालेज दे बिच इसलै कार्यरत और इक सहयोग करा करदे न गायकें गी और सखा करदे न कि गायकी दे बिच सुरें दा बड़ा बड्डा मुल्ल ऐ। जेह्दे कोल सुर निं हैन, ओह् गायकी दे बिच मुकम्मल निं होई सकदा ऐ। और अगर यश कुमार साहब साढ़े इस कार्यक्रम गी, लाइव टकोह्दे कार्यक्रम गी दिक्खा करदे न, सर, मैं तुसेंगी नमस्कार करना और मुबारक दिन्ना तुसेंगी कि तुंदा इक शागिर्द जिसने कि तुंदे थमां दा सुरें दा इक बेहतरीन खजाना जेह्ड़ा ऐ हासिल कीते दा ऐ, अज्ज अपने जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े प्लेटफार्म इक सनेहा दे उप्पर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करा करदा ऐ। एह्दा पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ ओह् तुसेंगी जंदा ऐ। तुंदा मता मता धन्नवाद ऐ। हून सुनना चाह्न्ने आं अस तुंदा गीत, जेह्ड़ा कि इक बेहतरीन शोहरत इसलै हासिल करा करदा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच। तुस साढ़े दर्शकें गी जेह्ड़ा ऐ ओह् गीत सनाओ। उस गीत गी इक बेहतरीन बुलंद आवाज दे कन्नै अस चाह्न्ने आं कि साढ़े दर्शकें तक्कर दा अस पजाचै। जी। ओह् जेह्ड़ा मेरा गीत, नमां गीत जेह्ड़ा आए दा ऐ, ओह् साढ़ा ड्यूट सांग ऐ। जी। उसी मैं ते अभय राम होर न जेह्ड़े साढ़े रामबन दे, असें, जी। किट्ठे गाए दा ऐ, दोनें जनें गाए दा ऐ। ते उस गाने दा नांऽ जेह्ड़ा ऐ हत्थ छतरी ऐ। क्या बात ओह् है। मेरे चैनल, यूट्यूब चैनल अंकुश गुप्ता रिकार्ड्स उप्पर तुस दिक्खी सकदे ओ। ते मैं तुसेंगी थोह्ड़ा देहा ओह् गीत सनाया। ओह् हत्थ छतरी सिरे पुर टोपा, बुड्ढा चलेआ बुड्ढी दिया तोपा। क्या बात। ओह् बुड्ढा तुपदा ऐ अंदरै बाह्रें, बुड्ढी चढ़ी गई ऐ उप्पर तारें। इ'नें लोकें ने गल्लां वो गलानी, बुड्ढे बेल्ले होनी बदनामी। ओह् तारापुर दिन डुब्बेआ, ओह् दिन डुब्बेआ, ओह् अक्खियें दी कटी गई लो। ओह् अगड़ा ना किश लभदा, ओह् किश लभदा, ओह् इक्कले गी लभदे दो। क्या बात है, क्या बात है। हत्थ छतरी सिरे पर टोपा, बुड्ढा चलेआ बुड्ढी दिया तोपा। अद्भुत, अद्भुत, क्या अक्खर न और किन्नी बुलंद आवाज है। और मैं सारे दर्शकें गी सनाई देआं कि इस गीत ने बड़ी शोहरत जेह्ड़ी ऐ ना, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच हासिल कीती दी ऐ। और जरूर तुस अंकुश गुप्ता रिकॉर्ड्स दे उप्पर जाइयै इस गीत गी दिक्खेओ और एह्दा वीडियो बी दिक्खेओ। वीडियो बड़ा जबरदस्त इस वीडियो दा, गीत दा जेह्ड़ा ऐ ओह् कीते दा ऐ। और डुग्गर प्रदेश दियां बड़ियां सारियां खूबसूरत जगह जेह्ड़ियां न, ओह् दस्सने दा बी प्रयास जेह्ड़ा ऐ अंकुश जी ने एह्दे च कीते दा ऐ। अंकुश जी, एह् लिरिक्स जेह्ड़े न, एह् अक्खर कोह्दे न? क्या तुस आपूं लिखदे ओ एह् गीत? अस दिक्खा करने आं कि एह्दे बिच डोगरी जेह्ड़ी ऐ ना, बड़ी गै इक, मैं आखना कि प्योर डोगरी दे अक्खर जेह्ड़े न, एह्दे बिच उपयोग कीते दे न। ते मैं चाहगा कि जरूर तुस एह् सनाओ कि एह् क्या लिरिक्स तुंदे अपने न, एह् अक्खर तुंदे अपने न, जां तुसें कुसै कोला दा एह् अक्खर भैया, एह् मैं ते अभय राम होरें इसी गाने गी गाए दा बी ऐ, जी। ते जेह्ड़ा एह्दे लिरिक्स न, ओह् बी असें मिलियै गै इसी दोनें जनें कीते दे न। क्या बात। उ'नें बी लिखे दा किश ते किश मैं लिखे दा। क्या बात है। किट्ठे गै मिक्स करियै कीते दे न। क्या बात है। एह्दे बिच इक लाइन ऐ भैया, ओ सिरै पुर पग्गां ब'नदे, ओ कन्नै कुंडियां मुच्छां रखदे, जीना डोगरें दा, क्या बात। ओ जीना डोगरें दा। ओ डोगर लम्मियां भाखां गांदे, कन्नै जगह जगह ओ छांदे, जीना डोगरें दा, ओ जीना डोगरें दा। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। मैं आखना कि एह् लाइन निं ऐ, एह् इक परिभाशा ऐ डोगरें दी कि डोगरे अपने आत्म सम्मान दे कन्नै जींदे न और अपना आत्म सम्मान जेह्ड़ा उसी उच्चा रखदे न, अपनी भाशा, अपनी संस्कृति दे बलबूते दे उप्पर इक अपनी पहचान बनांदे न। और तुसें बड़ा बेहतरीन अपने गीत दे बिच उसी लिखे दा ऐ, अपने गीत दे बिच उसी गाए दा ऐ। अंकुश जी, फ्ही गल्ल आई जंदी ऐ कि एह् गीत जेह्ड़ा तुसें लिखेआ, जेह्ड़ी कि हत्थ छतरी सिरै उप्पर टोपा, और इस गीत गी लिखने दी प्रेरणा तुसें गी कुत्थुआं थ्होई और कि'यां एह् माध्यम बनदा ऐ, कि'यां तुसें गी एह् अक्खर तुं'दे दमाग दे बिच औंदे न? इक लखारी जेह्का ऐ ना, ओह् कल्पना करदा ऐ, ओह् कल्पना करियै ते लिखने दा प्रयास करदा ऐ। अंकुश हुंदे अंदर एह् कल्पना जां अभय राम जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न अगर, ते में उं'दे जज्बे गी बी सल्यूट करना और मुबारक दिन्ना कि इक जबरदस्त लखारी ओ तुस, इक जबरदस्त गायक ओ तुस। अस चाहगे कि इक दिन अस तुं'दे कन्नै बी इक सनेहा कार्यक्रम दे बिच तुं'दा संघर्ष सांझा करचै, क्योंकि नौजवानें दे अंदर ऐसी सोच बड़ी बिरली गै दिक्खने गितै लभदी ऐ। एह् कुत्थुआं दा कल्पना तुस करदे ओ, कि'यां तुसें गी एह् माध्यम बनदा ऐ? भैया, में अभय राम हुंदे गाने दिखदा रौंह्दा हा। जी। ते अच्छे लग्गे मिगी उं'दे गाने। जी। ते में सोचेआ, इ'यां में गाने, पैह्लें मेरे दो गाने आए, लेकिन इस बारी में सोचेआ कि उं'दे कन्नै कोई लिंक नेईं ऐ मेरा उं'दे कन्नै। जी। लेकिन में उं'दे कन्नै कंटैक्ट कीता, उ'नें बी बड़ा साथ दित्ता। ते फिर अस दोनों, साढ़ी मुलाकात होई जम्मू, अस मिले, फ्ही इक दो बारी फिर मिले, फिर प्लान बनेआ साढ़ा। इ'यां उं'दे कोल बी बड़ी सारी कलैक्शन हियां, ओह् गांदे रौंह्दे गाने, लाइव बड़े प्रोग्राम करदे ओह्। उ'नें एह् कंसैप्ट, उं'दा गै कंसैप्ट ऐ, उ'नें आखेआ इस तरीके कन्नै इसी अस करने आं। जी। ते फ्ही भैया साढ़ी दोनें दी मुलाकात होई जेल्लै, ते असें इसी प्लान कीता इस तरीके कन्नै, फिर असें इसी गाने। किन्नी देर होई तुं'दा एह् गीत आए दे? भैया, एह् इक म्हीना होए दा ऐ। इक म्हीने दे अंदर और इन्नी शोहरत अज्ज तुसें गी मिला करदी ऐ, इक मशहूरी मैं गल्ल करां, और तुं'दे इस गीत दा इक वीडियो असें बी जेह्ड़ा ऐ शेयर कीता, और तुं'दे इस गीत दे उप्पर इक बच्ची ने जेह्ड़ा ऐ ना, ओह् लोक नृत्य जेह्ड़ा कीता और बड़ी शोहरत मिली। और मैं भी सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे माध्यम दे कन्नै तुसें ओह् वीडियो दिक्खेआ होना, और जिसलै असें ओह् वीडियो कीता, इं'दा गीत ओह्दे बिच बज्जे दा हा, तां बड़ी असेंगी बी शोहरत मिली। असें इं'दे कन्नै संपर्क साधेआ कि उस नौजवान दी आवाज अस सांझी करचै अपने मंच दे राहें। अज्ज केह् मसूस होंदा ऐ जिसलै शोहरत मिलदी ऐ, जिसलै लोक इक आखदे न कि इक बड़ा बेहतरीन तुसें गीत जेह्ड़ा ऐ गाया ऐ, इक गीत निं गाया, बड़े सारे गीत गाए न, और जिसलै लोकें दा प्रोत्साहन मिलदा ऐ, लोकें राहें अच्छे रिमार्क्स, अच्छे कमेंट्स मिलदे न, कैसा मसूस होंदा? भैया, एह् ते बड़ी बड़ी खुशी होंदी ऐ जिसलै लोक, हून मेरे चैनल उप्पर जेह्ड़ा एह् गाना आया, जी। एह्दे 6 लैख प्लस व्यूज बी होई गेदे न इसलै क्या बात है, यूट्यूब बिच। ते इ'यै गाना मेरा जेह्ड़ा ऐ, सारे लोकें दी सपोर्ट कन्नै गै जेह्ड़े व्यूज मिले न, ते में सारें दा बड़ा बड़ा शुक्रिया करना। बड़ी खुशी ते होंदी ऐ जिसलै गाने चलै गाना। जिसलै अजकल बड़े सारे आर्टिस्ट, डोगरा जेह्ड़ी इंडस्ट्री साढ़ी ऐ, पैह्लें इन्ना चलदा निं हा, जी। लेकिन अजकल सारे गाने गै हिट होआ दे न। तुस बड़े सारे सिंगर न जिंदे हून नांऽ बी निं लेई सकदा सारे दे, लेकिन सारे दे गाने मिलियंस बगैरा सारे चला दे। ते जबरदस्त जेह्ड़ा ऐ डोगरे दा इस बेल्लै गाने चला दे। क्या बात है! इक महीने दे बिच, इक महीने दे बिच 6 लक्ख मोबाइलें दे बिच, 6 लक्ख मोबाइलें दे उप्पर उस गीत गी जेह्ड़ा दिक्खेआ गेआ। और अस बी आशा करगे कि अज्ज दे इस कार्यक्रम दे बाद जरूर साढ़े राहें बी कुछ जेह्ड़ा ऐ तुसें गी सैहयोग जरूर मिलग। और मैं सारे दर्शकें गी आखगा कि जरूर और जरूर सुनेओ इस गीत गी। एह्दे बिच जेह्ड़े अक्खर न, बड़े मजबूत डोगरी दे अक्खर लिखे गेदे न, और उ'नें अक्खरें गी गाने दा अंदाज जेह्ड़ा ऐ अंकुश जी दा जां अभय राम जी दा बड़ा जबरदस्त ऐ। जरूर तुस इस गीत गी जेह्ड़ा ऐ खंगालियै सुनने दा प्रयास करेओ। अंकुश जी, हून अग्गें जेह्ड़ा ऐ किस किस किस्म दे जेह्ड़े न तुस गीत जेह्ड़े न ओह् डुग्गर प्रदेश तक दा पजाना अपना इक मकसद समझदे ओ? भैया, साढ़े गाने, दो गाने साढ़े जेह्ड़े न ओह् जल्दी गै अंकुश गुप्ता रिकार्ड्स चैनल उप्पर आने आह्ले न। जी। असें ओह्दे उप्पर, प्रोजेक्ट उप्पर कम्म करना स्टार्ट करी ओड़े दा ऐ। जी। मैं कोशिश करगा कि म्हीने बिच साढ़ा गाना इक होर जेह्ड़ा ऐ डोगरी गाना, ओह् अस कड्ढी ओड़चै, इसी गाने गी रिलीज करचै। क्या बात है! जी, जी। अंकुश जी, दिक्खो, गीत और कल्पना, अगर अस कल्पना करचै, जिस पासे दी कल्पना करचै ते उस स्हाब दा अस गीत लिखी बी सकने आं, गाई बी सकने आं। अज्ज समाज दे बिच कुछ अवेयरनेस दी बी जरूरत ऐ। जि'यां सोसाइटी दे बिच गल्ल करचै, अवेयरनेस दी जरूरत ऐ ते जां समाजिक तौर दे उप्पर अगर कोई गीत लिखे जान डोगरी दे बिच, उ'नें गीतें गी, क्या ऐसी बी सोच जरूर रक्खी दी ऐ कि कोई ऐसे अपने प्लेटफार्म दे राहें तुस ऐसे गीत बी जेह्ड़े कि ओह् समाज गी देगे? बिल्कुल जी भैया, साढ़ी पूरी कोशिश रौह्ग, अस समाजिक जां कोई थीम बेस्ड जेह्ड़े गाने होंदे न, जी। अस ओह् लेइयै औचै। जी। साढ़ी पूरी कोशिश रौह्ग, अस करगे। हून साढ़े राइटर न इक साढ़े बड़े अच्छे गणेश होर, जी। ओह् साढ़ा गाना, उ'नें नमां इक गाना लिखेआ ऐ। ते जी। जरूर भैया, जेल्लै बी असें लग्गग ते अस जरूर एह् गाना। क्या बात है, जी। क्या बात। हून अस गल्ल करचै यूट्यूब अकाउंट दी। जी। केईं बारी ऐसा होंदा ऐ कि अस बड़ी मेह्नत करने आं, बड़ी मेह्नत करने आं, अपना गीत, पैह्ले ते गीत लैने आं जां लिखने आं, लिखने च बी बड़ी मेह्नत होंदी ऐ, फिर उस गीत गी अस रिकार्ड करने आं, उस रिकार्डिंग दे बाद ओह्दा वीडियो करने आं, लेकिन उन्ना अगर सैह्योग, उन्ना प्यार नेईं मिलै, तां इक गायक दे लेई ओह् किन्ना मायूसी भरा दौर होंदा। केह् आखगे तुस, क्योंकि तुस इक गायक ओ, में उस्सै दा सनेहा अपने दर्शकें गी देना चाह्न्नां। भैया, जि'यां में पैह्ला गाना कीता, जी। में ते अपना कोला पूरी अच्छी कोशिश करियै, जी। ओह्दे बिच मेरे 40,000 व्यूज आए, जी। बड़े सारे व्यू न, ओह् बी बड़े ज्यादा व्यूज न मेरे आस्तै। जी। ते हून जेह्ड़ा मेरे आस्तै, एह् जेह्ड़ा में गाना कीता, एह्दे बिच मेरे 6 लक्ख प्लस व्यूज होई गे। जी। ते भैया, लोकें दा गै प्यार मिला दा ऐ, जी। लोकें दा गै आशीर्वाद ऐ, तां गै चलने। एह् निं दिक्खना कि जेल्लै शुरुआत करदा, थोह्ड़े घट्ट बी आंदा ऐ, थोह्ड़ा नेईं बी चलदा, जी। लेकिन अग्गें जेल्लै तुस बढ़दे जाओ, नमीं नमियां चीजां तुस लेआओ, अच्छी चीजां होनियां चाहिदियां, अच्छे सॉन्ग्स होने चाहिदे, ते ओह् ऑटोमेटिकली जेह्ड़ा ऐ, ओह् अग्गें फिर क्या बात है, बड़ा जबरदस्त जेह्ड़ा ऐ सनेहा अंकुश जी ने दित्ता ऐ कि जेह्ड़ा पैह्ला गीत आया हा 40,000 दे उप्पर, ओह् रुकी गेआ। लेकिन में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि रुकना नेईं चाहिदा। एह् इक मुहिम ऐ, एह् इक मकसद ऐ, एह् कोई प्रोफेशनली आखो कि इस कम्म गी नेईं करा करदे हैन, एह् कारोबारी तौर दे उप्पर इस कम्म गी नेईं करा करदे हैन कि में कारोबार करां इ'नें गीतें दा, में इ'नें गीतें दे राहें कोई कमाई करां। एह् इंदी सोच नेईं ऐ। इंदी सोच ऐ, समर्पण ऐ अपनी मां बोली डोगरी दे चरणें दे बिच। गायकी एह् बक्ख-बक्ख भाशाएं दे बिच बी करी सकदे हे, लेकिन निर्णय कीता कि में गायकी करनी ऐ, डोगरी दे बिच करनी ऐ। केड्डा बड्डा मकसद ऐ। क्या अस इस मकसद गी सैह्योग देई सकने आं? क्या अस इस सोच गी सैह्योग देई सकने आं? एह् इक संघर्ष ऐ। इस संघर्ष दे बिच क्या अस इंदा साथ देई सकने आं? अगर अस साथ देई सकने आं, तां एह् बी वादा करदे न कि इक बेहतरीन सोच दे कन्नै अपनी भाशा, अपनी संस्कृति दा झंडा जेह्ड़ा ऐ, उसी होर उच्चा मजबूत करने दा प्रयास करङन। एह् इक सोच ऐ। में जरूर सारे दर्शकें गी आखगा, अंकुश गुप्ता रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल जेह्ड़ा ऐ, तुसें सारे जने उस चैनल गी जरूर और जरूर जेह्ड़ा ऐ ओह् सब्सक्राइब करना और इंदे गीतें गी सुनना ऐ। अंकुश जी, जेह्ड़ा तुंदा त्रीया गीत ऐ, ओह्दे बाद असें डुग्गर दे जेह्ड़े साढ़े केईं गीत, जेह्ड़े प्रसिद्ध गीत न, ओह् बी तुंदी आवाज दे बिच सुनने न। लेकिन हून जेह्ड़ा तुसें त्रीया गीत अपना यूट्यूब चैनल दे उप्पर जेह्ड़ा अपलोड कीते दा, में चाहगा ओह् बी गीत तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। उस गाने दा नांऽ ऐ इक में बुलेट रक्खना। क्या बात है, क्या बात। हानने मेरी ए में पूरी टोर बनानी, हानने मेरी ए में पूरी टोर बनानी, इक में बुलेट रक्खना, इक में बुलेट रक्खना, दूआ काली ऐनक लानी, हानने मेरी ए में पूरी टोर बनानी, हानने मेरी ए तुकी प्हाड़ें दी सैर करानी, हानने मेरी ए तुकी प्हाड़ें दी सैर करानी। ठंडी ठंडी ब्हा झुलदी, ठंडी ठंडी ब्हा झुलदी, कन्नै बगदा नाड़ुए दा पानी, हानने मेरी ए में पूरी टोर बनानी। क्या बात है, क्या बात है। हानने मेरी ए में पूरी टोर बनानी, इक में बुलेट रक्खना, दूआ काली ऐनक। दूआ काली ऐनक पानी। अद्भुत डोगरें दा इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ ओह् दस्सेआ, शौक दस्सेआ कि डोगरे इक शौक दे कन्नै जींदे न, इक अपने आप गी मजबूती दे कन्नै चलांदे न अपने गीत दे बिच। और इस सुरीली आवाज दे बिच जिसलै तुसें एह् गीत, किन्ना रियाज करदे ओ अपनी इस गायकी दे लेई, और किन्ना रियाज जरूरी होंदा ऐ इक गायक गी, केह् आखना चाहगे? क्योंकि बड़े सारे गायक बी साढ़े इस कार्यक्रम गी दिखदे न, कुछ ते लाइव गी दिखदे न, कुछ इस कार्यक्रम दे जिसलै खत्म होने दे बाद साढ़े इस कार्यक्रम गी दिखदे न। तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ, तुस आपूं किन्ना रियाज करदे ओ? भैया, रियाज, जिसलै गायकी करनी ऐ तां रियाज दी जरूरत ते होंदी गै। जी। लेकिन भैया, इन्ना टाइम मिगी बी निं लगदा ऐ, लेकिन कोशिश मेरी होंदी कि में दिनै दे कोई इक अद्धा घैंटा, घैंटा, 2 घैंटे, जिसलै बी टाइम मिलदा, में जरूर शामीं दे टाइम रियाज करना ऐ। किस तरीके दे कन्नै तुस रियाज भैया, में हारमोनियम अपना जेह्ड़ा ऐ ओह् रक्खे दा ऐ। जी। ते बाकी साढ़े गुरु दी मार्गदर्शन जेह्ड़े, जि'यां गुरु होर असें दसदे न, जी। अस उस बेस उप्पर भैया उसी करने न, जी। रियाज करने न, हारमोनियम पकड़ियै, बाजा बजाइयै भैया उसी रियाज करने। क्या बात है। गाना जेह्ड़ा ऐ, रियाज करियै गै थुआढ़ी आवाज जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी होर मजबूत होंदी ऐ। जी। ते रियाज जेह्के गायक न उ'नें ते जरूर करना चाहिदा। क्या बात है। और बड़ा बेहतरीन जेह्ड़ा ऐ इक सनेहा जेह्ड़ा गायकें दे लेई अंकुश जी ने दित्ता ऐ कि अगर गायकी करनी ऐ तां रियाज बड़ा लाजमी ऐ। रियाज दे बगैर गायकी अधूरी ऐ। तुस इक बेहतरीन गाई सकदे ओ, लेकिन अगर रियाज दी कमी होग तां फिर उस गीत गी उन्नी शोहरत जेह्ड़ी ऐ हासिल नेईं होई सकदी ऐ। तुंदी गायकी गी उन्नी शोहरत, मेहनत करनी पौंदी ऐ। और जि'यां अंकुश जी ने सनाया कि में बी कोशिश करना ऐ ध्याड़ी दा 1-2 घैंटे जेह्ड़ा ऐ रियाज जरूर करना ऐ। और हारमोनियम दे उप्पर रियाज करना जेह्ड़ा ऐ ना, ओह् इंसान गी इक बेहतरीन गायकी जेह्ड़ा ऐ ओह् सिखांदा ऐ। अंकुश जी, हून गल्ल कीती जा ते अपना बचपन कैसा हा? अज्ज बी बचपन ऐ तुंदा, बड़ी लौह्की बरेस ऐ तुंदी, लेकिन लौह्की बरेस दे बिच बड़े कीर्तिमान तुसें स्थापित करी ओड़े न, ऐसे ऐसे गीत डुग्गर प्रदेश गी देई ओड़े न। बचपन कैसा हा? बचपन दे बिच कनेहा बचपन जेह्ड़ा ऐ खेढे खेढे दा? और अमरोह दी गल्ल करचै जां रामनगरा दी गल्ल करचै तां उत्थां दा ते में आखां कि थुआड़ी उस गायकी दे बिच असेंगी लब्भा करदा ऐ, रंग लब्भा करदा ऐ। ओह् बुलंद आवाज, ओह् इक उच्चापन जेह्ड़ा ऐ, ओह् लब्भा करदा ऐ असेंगी रामनगर दी इस तुंदे व्यक्तित्व दे बिच। लेकिन अपने बचपन दे बारे च किश सनाओ। बचपन भैया रामनगर, पैह्लें उत्थै गै पढ़ाई कीती जेह्ड़ी, जी। उत्थै अपने फ्रैंड सर्कल, अपने दोस्तें यारें कन्नै, मतलब बिच गांदे बी हे, होर बी इक दो दोस्त मेरा जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा अच्छा रामनगर दे, ओह् बी बड़े अच्छे आर्टिस्ट बने दे न। जी। उं'दे कन्नै बी अस बेहियै, असें शुरू कोला गै शौक हा ते बिच स्कूल बी पार्टिसिपेट करना, जि'यां स्कूल बी जिसलै अस गांदे हे ते ओह् चढ़ाई ओड़दे हे असेंगी स्टेज उप्पर, क्या बात। जरूर किश ना किश। उस बेल्लै डोगरी गाना भैया घट्ट आंदे हे, पंजाबी गाने गी ज्यादा ओह् करदे हे, जी, जी। पंजाबी गाने पासै। क्या बात है, क्या बात। ते फिर भैया दिक्खेआ जिसलै कि अपनी डोगरी गी प्रमोट कीते जा, जी। कि अपनी डोगरी आस्सै पासै असें ओह् कीता ऐ, रुझान कीता, डोगरी गाने, जी। गाए न। ते भैया इ'यै चलदा रेहा साढ़ा। ते बाकी स्कूलिंग इत्थै बी होई, उधमपुर बी होई भैया, ते इ'यां गै। क्या बात है, अद्भुत तरीके दा तुसें सनाया कि बचपन दे बिच गायकी दा शौक हा। होर कोई शौक अपने गायकी दे अलावा जेह्ड़े बचपन दे बिच रेह्दे होन, कोई खेढने दा शौक जां कोई किसे किस्म दा शौक जेह्का ऐ अपने जीवन दा, ओह् बी तुस साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। भैया, बाकी बैडमिंटन खेलने दा शौक हा। जी। खेलदे हे बस, बाकी ज्यादा इ'यै सिंगिंग आस्तै पासै गै रेहा भैया ज्यादा। जी। ते भाई, ज्यादा इ'यै सिंगिंग गै करदे रेह्, बाकी स्कूल दे बिच अध्यापकें दा बी इक बड़ा बड्डा सैह्योग होंदा ऐ कि अध्यापक बी बड़ा प्रोत्साहित करदे न। जिसलै इक गायक बच्चा होंदा ऐ स्कूल दे बिच, उसी बार-बार सुनेआ जंदा ऐ। तुं'दे कन्नै कैसा रौंह्दा हा बचपन दे बिच? अगर कुसै क्लासा दे बिच अस बी दिखदे हे ना, जी, जी। ते जेह्ड़ा साढ़ी क्लासा दे बिच इक गायक जागत होंदा हा, ते उसी बार-बार नुहाड़े अध्यापक जेह्के हे, उसी ठुआली ओड़दे हे कि सना, तुं'दे कन्नै क्या? बस भैया, जि'यां तुस आखा दे हो ना, इ'यै सेम, जिसलै में इत्थै सैकरेड डेरा स्कूल पढ़दा रेहा, जी। उत्थै बी बस जिसलै बी कोई निक्का फंक्शन, कोई बी फंक्शन होना, जी। मिगी पैह्लें गै उ'नें आखना, मिगी थोह्ड़ा स्टेज उप्पर इन्ना ओह् निं हा कि में स्टेज उप्पर गाई सकां। जी। लेकिन उ'नें मिगी बोलना, मैडम ने, मेरे सर ने बोलना कि स्टेज उप्पर गाना तुसें, ते में फिर जिसलै बी कोई बी होना प्रोग्राम, स्कूल छोटा मोटा फंक्शन, ते स्टेज उप्पर जरूर किश ना किश जरूर में गाना, पार्टिसिपेट करना। क्या बात है, क्या बात है। और इ'यै इक गायकी गी निखारने दा माध्यम होंदा ऐ। स्कूल, शिक्षा और विद्यालय, जेह्ड़ा विद्यालय दी गल्ल आई जंदी ऐ ते विद्या दा मंदर ऐ, उत्थै अस हर किस्म दी शिक्षा जेह्ड़ी ऐ अर्जित करने आं, जेह्ड़ी कि साढ़े व्यक्तित्व गी नखारदी ऐ, साढ़े भविष्य गी नखारदी ऐ। अस दिक्खा करने आं कि किन्नी ईमानदारी दे कन्नै अज्ज तुस अपनी शिक्षा दा उपयोग करा करदे ओ, अपनी गायकी दे बिच बी करा करदे ओ, अपने व्यक्तित्व गी नखारने दे बिच बी करा करदे ओ। अंकुश जी, हून गल्ल कीती जा तां डुग्गर प्रदेश दे बिच बड़े सारे ना इक अज्ज अस दिक्खा करने आं कि आधुनिक युग दा जेह्का ऐ ना, बड़ा असर पौंदा जा करदा। सिर्फ डुग्गर दी गल्ल निं ऐ, में गल्ल करां ते पूरे भारत वर्ष दे बिच, पूरे विश्व दे बिच आधुनिक युग इसलै मोबाइल युग चला करदा। नौजवान ओ तुस, इक नौजवान दे राहें अस इक सनेहा जेह्ड़ा ऐ अपने दर्शकें तगर पजाना चाह्न्ने आं कि मोबाइल युग दे बिच बच्चे जेह्ड़े न, ओह् मोबाइल दे एडिक्टेड होआ करदे। बिल्कुल। तुस दिक्खा करदे ओ कि मोबाइल दे एडिक्टेड होआ करदे। अज्ज अस बच्चें गी एंड्रॉयड फोन देआ करने, अज्ज अस बच्चें गी लैपटाप, पीसी देआ करने आं, सुविधा देआ करने आं, लेकिन बच्चें दा बचपन जेह्का ऐ ना, ओह् कुतै ना कुतै ध्वस्त होआ करदा, इक कमरे तकरा दा महदूद होआ करदा। साढ़ा मकसद होंदा ऐ इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ना, ओह् समाज तकरा जा, इक अवेयरनेस आवै। ओह् आउटडोर गेम्स जेह्ड़ियां न, खेढां जेह्ड़ियां न, ओह् खत्म होआ करदियां, उं'दा ज्ञान बच्चें थमां दूर होआ करदा। बच्चे जेह्दे कन्नै कि अपना शारीरिक बल बधाई सकदे न, शारीरिक तौर दे उप्पर मजबूत होई सकदे न, मानसिक तनाव बच्चें दा दूर होई सकदा ऐ। केह् आखना चाहगे कि मोबाइल दे बारे च तुस केह् सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् नमीं पीढ़ी गी देना चांह्दे ओ? किन्ना एह्दा उपयोग होना चाहिदा और एह्दा दुरुपयोग किन्ना हानिकारक ऐ? इक नौजवान दे राहें अस एह् सनेहा पजाना चाह्न्ने आं। भैया, मोबाइल, एह् ते है कि मोबाइल उप्पर अजकल मोबाइल जरूरी बी ऐ, जी। लेकिन जेह्ड़े छोटे बच्चे न, अजकल निक्के निक्के बच्चें गै दिक्खो तुस, उ'नें रुट्टी खानी होंदी तां उं'दे घरै आह्ले गी पैह्लें मोबाइल देना पौंदा ते ओह्दे बाद गै उ'नें रुट्टी खानी, इ'यां ते बच्चे रुट्टी बी निं खंदे। क्या बात। एह् साढ़े घर बी इ'यां गै, मतलब निक्के बच्चे इ'यां गै सिस्टम चला दा। ते में इ'यै आखना चाह्न्नां कि मोबाइल कोला बच्चें गी दूर रक्खो। छोटे बच्चे जेह्ड़े न, जेह्ड़े क्लास स्कूल पढ़ा दे, जेह्ड़े 12th करा दे, उं'दे आस्तै चलो मोबाइल बिच अजकल स्टडी सारा किश उद्धरा होआ दा। लेकिन ओह्दा उसी पाजिटिव तरीके कन्नै गै लैन। नेगेटिविटी ओह्दे बिच दिक्खो, मोबाइल बिच सारा किश ऐ अजकल। ते में चाह्न्नां कि जेह्ड़े छोटे बच्चे न, उ'नेंगी गेम्स खेलनियां चाहिदियां, होर बड़ियां सारियां जेह्ड़ियां चीजां न, बाह्र खेलो, कोई किसे बिच पार्टिसिपेट करो। गेम्स दे कन्नै, अंकुश जी, गल्ल करचै ते शारीरिक तौर दे उप्पर बच्चे मजबूत होई सकदे न। और मोबाइल दे उपयोग दे कन्नै इक मानसिक तनाव आवा करदा ऐ। केह् आखगे एह्दे बारे च? हां, एह् ते भैया थुआढ़ी गल्ल बिल्कुल ठीक ऐ। ते बच्चें गी इ'यै मेरा संदेशा ऐ कि तुस गेमां खेलो। पिछले जमाने तुस दिखदे हे, पैह्लें जेह्ड़े साढ़े बड्डे जेह्ड़े बी हैन, कोई बड़ी परानी गल्ल बी निं ऐ। एह् दौर हून गै मोबाइल चलेआ, किन्ना गै टाइम होए दा ऐ। ते मोबाइल उप्पर गै बच्चे जेह्ड़े न लुप्त होई गे। तुस पिच्छे अपने पेरेंट्स गी पुच्छी सकदे ओ, किन्नियां सारियां गेमां होंदियां हियां, किन्ना सारा खेलदे हे तुस। शामीं इक दूए गी पकड़ना पकड़ना, किन्नियां छुपना छपाई, किन्नियां सारियां गेमां हियां। बिल्कुल, बिल्कुल। ओह् सारियां गै लुप्त होइयां। तुस खेलदे निं ओ। अगर उ'ऐ चीजां तुस करो ते थुआढ़ा शरीर बी जेह्ड़ा ऐ फिट रौह्ग। बिल्कुल, अज्ज बड़ा जबरदस्त सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् अंकुश जी ने आखेआ ऐ कि अपने बच्चें गी जेह्ड़ियां आउटडोर खेढां न, जेह्ड़ियां कि बाह्र खेढां खेढी सकदे न, वालीबाल खेढी सकदे न, ओह्दे बाद जि'यां इ'नें सनाया कि में चिड़ी छिक्के दा शकीन हा, बैडमिंटन खेढदा हा, ते बैडमिंटन जेह्ड़ा ऐ बच्चे गी बड़ी मजबूती दिंदा और पूरा शारीरिक इक एक्सरसाइज होंदी ऐ, शारीरिक व्यायाम होंदा ऐ, जेह्दे कन्नै कि बच्चा तंदरुस्त रौंह्दा ऐ और मानसिक तनाव जेह्का ऐ ओह् दूर होंदा ऐ। मोबाइल दा उपयोग करना चाहिदा ऐ, मोबाइल दा दुरुपयोग नेईं करना चाहिदा। मोबाइल दे उपयोग दे कन्नै, जि'यां कि अज्ज उपयोग करा करदे न अंकुश गुप्ता जी, इक यूट्यूब चैनल दे राहें अपनी भाशा दा झंडा बुलंद करा करदे न। अपना यूट्यूब चैनल, अज्ज सोशल मीडिया अकाउंट जेह्ड़े न ओह् सारे दे हैन, लेकिन असें उसी किस तरीके दे कन्नै उपयोग करना ऐ, एह् असें सोचना ऐ। असें उसी किन्ना इक बेहतर चलाना ऐ। जि'यां अंकुश होर अज्ज ओह्दा उपयोग करा करदे न, अपने डोगरी गीत ओह्दे उप्पर अपलोड करा करदे न, ऐसा कार्य जेह्ड़ा करना चाहिदा। लेकिन एडिक्टेड होई जाना, ओह्दे आदी होई जाना, ओह् साढ़े जीवन दे लेई इक बड़ा बड्डा हानिकारक विशे ऐ। ओह्दे कोला दा असें दूर रौह्ना चाहिदा। बड़ा जबरदस्त सनेहा जेह्ड़ा ऐ अंकुश जी ने दित्ता ऐ। अंकुश जी, बड़े सारे कमेंट आवा करदे न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै। साढ़े दर्शक और तुं'दे चाह्ने आह्ले लोक जि'नें कि तुं'दा इक छतरी हत्थे पर टोपा जेह्ड़ा ऐ दिक्खे दा ऐ जां दिक्खना ऐ, ओह् लोक कमेंट करियै इसलै तुं'दा जेह्ड़ा ऐ ओह् मान बधा करदे न। में चाहगा कि थोह्ड़ा समां कड्ढियै अस तुं'दे नांऽ सारें दे तुसेंगी सनाचै। मेरे मित्र, मेरे सखा और निरंतर साढ़े इक सनेहा कार्यक्रम जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप गी बड़ा सहयोग दिंदे न सुमित दुबे साहब, और तुं'दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "welcome अंकुश गुप्ता जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ।" बहुत बहुत शुक्रिया सर। मेरे बड्डे भ्राऽ और इक बड़े बड्डे समाज सेवक साढ़े इलाके दे और निरंतर समाज सेवा दे विच अपना बड़ा बड्डा योगदान दिंदे न शशि सदोत्रा साहब। बड़ा बड़ा शुक्रिया सर। और मैं तुसें सनाई देआं कि निरंतर हर खेतर दे विच एह् लोक हित दे विच बड़ी बड्डी समाज सेवा दिंदे न, लिखा करदे न, "खंड मिट्ठे लोक डोगरे, बहुत बहुत स्वागत ऐ अंकुश जी तुं'दा जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे उप्पर।" मैं बड्डे भ्राऽ शशि सदोत्रा जी दा बड़ा मशकूर आं कि साढ़े हर कार्यक्रम दे विच साढ़ी आई दी हर शख्सियत दा तुस बड़ा मान बधांदे ओ, तुं'दा मता मता धन्नवाद ऐ। सुमित खजूरिया साहब, मेरे बड्डे भ्राऽ और चेयरमैन जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, दिक्खा नहीं करदे हैन, डुग्गर प्रदेश दे घर घर पजा करदे न। अंकुश जी, मैं तुसें सनाई देआं कि साढ़ा सारा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, मैं सिर्फ पर्दे दे सामने बेहियै इक साक्षात्कार करवाने दा माध्यम आं, लेकिन इस कार्यक्रम गी अगर डुग्गर प्रदेश दे घर घर कोई पजांदा ऐ तां ओह् चेयरमैन श्री सुमित खजूरिया जी न। बहुत बहुत शुक्रिया सर। लिखा करदे न, "मोस्ट welcome अंकुश जी, बहुत सुंदर आवाज है आपकी, गॉड ब्लेस you, मां सरस्वती तुंदे पर अपना आशीर्वाद बनाई रखन।" मैं बड्डे भ्राऽ सुमित खजूरिया जी दा मता मता धन्नवादी ऐ। अजय सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "राम राम जी।" ओह्दे कन्नै गै उत्कर्ष शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "हत्थ छतरी", क्या बात ऐ, तुंदे गीत दा जिक्र होया, "हत्थ छतरी सिरे पर टोपा", बड़ा प्रसिद्ध गीत ऐ उत्कर्ष जी, और तुसें उस गीत दा जिक्र कीता ऐ और सनाई चुके दे न अंकुश गुप्ता होर। मैं तुंदा मता मता धन्नवादी आं, तुंदा मता मता स्वागत ऐ। पवन शर्मा साहब लिखा करदे न, "राम राम जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" ओह्दे कन्नै गै रविंदर कुमार वर्मा साहब, जी सर, नमस्ते सर। साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा। एक्सईएन सर, एक्सईएन। क्या बात ऐ, क्या बात ऐ। मैं एक्सईएन साहब दा बड़ा मशकूर आं और दिलै थमां दा धन्नवाद करना ऐ सर के तुंदे इक बेहतरीन जेह्ड़े मुलाजम न और सहयोगी न, ओह् इक अपने जीवन दी जीवनी संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी दर्शकें कन्नै सांझा करा करदे न। डोगरी दे इक बड़े बड्डे जेह्ड़े सेवक न, अंकुश गुप्ता जी लिखा करदे न। अंकुश जी नमस्कार, तुसें गी नमस्कार करा करदे न। मैं अरविंदर कुमार वर्मा सर दा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत करना। शालू शर्मा जी, शालू शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न। लिखा करदे न, "अंकुश गुप्ता बहुत ही अच्छे सिंगर हैं।" तुंदा स्वागत करा करदे न। मैं शालू शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे कन्नै गै साढ़ी इक बड़ी बड्डी शख्सियत, जिंदा अस पैह्ले गै जिक्र करी चुके हे, उंदा कमेंट जेह्ड़ा ऐ आई चुकेआ ऐ। डुग्गर प्रदेश दे मान सम्मान स्वाभिमान और तुंदे अमरोह ग्रां दे इक, मैं आखना कि इक हीरे, श्रीमान रोमालो राम साहब, बड़ा बड़ा शुक्रिया। पद्म श्री रोमालो राम जी साढ़े इस कार्यक्रम गी लाइव दिक्खा करदे न और तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "बहुत ही बढ़िया अंकुश जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" संदीप जी मेरा भी धन्नवाद करा करदे न, मैं धन्नवादी आं सर तुंदा और तुंदे इस जज्बे दा कि किन्ना प्यार दिंदे ओ तुस साढ़े इस कार्यक्रम गी, इक निक्के जे प्रयास गी तुस निरंतर इक सहयोग दे माध्यम दे कन्नै जेह्ड़ा ऐ निरंतर साढ़ा मान बधांदे ओ। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ और धन्नवादी ऐ पूरा जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप तुंदा। ओह्दे कन्नै गै डुग्गर प्रदेश दी और साढ़े उधमपुर दी इक बड़ी बड्डी शख्सियत, बड़े बड्डे समाज सेवक, मेरे बड्डे भ्राऽ विजय कुमार मनहास साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। और मैं इक दिन कार्यक्रम दे बिच भी सनाया हा कि कोई गै कार्यक्रम ऐसा होना ऐ जेह्दे बिच विजय भैया दा कमेंट नहीं आंदा ऐ। हर कार्यक्रम दे बिच निरंतर कमेंट करदे न, लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे आए दे मेहमान, बेटे सम्मान अंकुश गुप्ता जी गी मेरा मता मता सारा आशीर्वाद। संदीप जी, अंकुश जी दी इक अलग गै आवाज ऐ। परमात्मा करै अंकुश जी दा हर सपना पूरा होवै। संदीप जी, अंकुश जी मेरे बेटे दे भी क्लासमेट रेही चुके दे न। बड़ी दूर पुज्जना ऐ इक दिन अंकुश जी ने। बड़ी बुलंद आवाज ऐ अंकुश जी दी।" अंकल जी गी बड़ा बड़ा शुक्रिया। नमस्ते अंकल। ते मैं बड्डे भ्राऽ विजय कुमार मनहास जी दा मता मता धन्नवादी आं कि तुस किन्ना मान बधांदे ओ, किन्ना सहयोग दिंदे ओ। इ'यै सहयोग ऐ अपनी बोली दा, अपनी भाशा दा, अपनी संस्कृति दा, जिसी तुस सर्वमान्य करियै बुलंद करा करदे ओ झंडा। सर भी बड़े बड़े आर्टिस्ट न, बड़े माइन। जी, और विजय भैया, मैं सनाई देआं कि अंकुश जी ने तुंदी उस शैली दा जेह्ड़ा विश्लेषण कीता ऐ, जिस शैली दे तुस बड़े बड्डे माहिर ओ, इ'नें सनाया कि रामलीला दे इक बड़े बड्डे प्रसिद्ध कलाकार न और निरंतर सारें गी प्रोत्साहित करदे न विजय भैया रामलीला दे करी, क्योंकि रामलीला साढ़ी संस्कृति दा इक मजबूत स्तंभ ऐ। एह्दे लेई बी अस तुंदे मता मता मशकूर आं, मता मता धन्नवादी आं। आर्यन वर्मा साहब तुंदा स्वागत करा करदे न। बब्बू उधमपुरिया जी, बब्बू उधमपुरिया जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "बहुत अच्छा गाते हो आप अंकुश जी", तुंदा स्वागत करा करदे न। "अंकुश भैया, क्या बात है आपकी, सुपर, सुपर से ऊपर।" बब्बू जी, बड़ा बड़ा शुक्रिया। मैं बब्बू उधमपुरिया जी दा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत करना। प्रिया कोहली जी, प्रिया कोहली जी मेरियां बड्डियां भैन, एह् जम्मू थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और बड़ा आशीर्वाद ऐ बड्डी भैन प्रिया कोहली जी दा साढ़े उप्पर, और बड़ा मान बधांदियां न साढ़ा। लिखा करदियां न, "जय माता दी।" अंकुश जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। रंजू गुप्ता जी, रंजू गुप्ता जी उधमपुर दियां प्रसिद्ध डोगरी गायिका और पूरे भारत वर्ष दे विच बुलंद आवाज दे कन्नै इ'नें बड़ा बड्डा मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ इक कर्तव्य जेह्ड़ा ऐ उसी अपनाए दा, निरंतर अपनी गायकी दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दी सेवा करा करदियां न, लिखा करदियां न। वाह, क्या बात ऐ, मजा आई गेआ अंकुश जी तुंदे गीत सुनियै। संदीप खजूरिया, ग्रेट जॉब। मैं आखगा कि मेरा जॉब कुछ नहीं। रंजू गुप्ता जी, मैं तुसेंगी सनाना चाहगा कि जो कार्य तुस इसलै करा करदियां ओ, ओह् इक बड़ा बड्डा कार्य ऐ, मां बोली डोगरी दी सेवा। निरंतर इस सेवा दे लेई जेह्ड़ा तुस अपना समां कड्ढा करदे ओ, एह्दे लेई तुंदा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत ऐ। ओह्दे कन्नै हरजिंदर सिंह साहब, हरजिंदर सिंह साहब पंजाब थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और निरंतर इक सनेहा कार्यक्रम दा बड़ा मान बधांदे न अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै। लिखा करदे न, "जय श्री राम जी, अंकुश जी welcome, बड़ा मजा आवा करदा तुंदे संघर्ष गी सुनियै।" बड़ा बड़ा शुक्रिया सर, बहुत बहुत शुक्रिया। बाबा दिव्यांश जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी बेस्ट सिंगर अंकुश गुप्ता जी।" व्यास जी, बहुत बहुत शुक्रिया। क्या बात ऐ, मैं बाबा दिव्यांश जी दा बी मता मता धन्नवादी ऐ। रंजू गुप्ता जी लिखा करदियां न, और तुंदी जेल्लै आवाज सुनी, आवाज गी सुनियै ओह् जेह्ड़ा ऐ बड़ा गै ज्यादा तुंदी प्रशंसा करा करदियां, लिखा करदियां न, "अमेजिंग सिंगर न अंकुश जी।" नमस्कार अंकुश जी, मजा आई गेआ। शुक्रिया, बहुत बहुत। अद्भुत। और आखा करदियां न कि इस आवाज गी रुकन नहीं दियो, निरंतर कोई नमां नगमा जेह्ड़ा ऐ तुंदी आवाज दे विच डुग्गर प्रदेश तक दा पुज्जना चाहिदा ऐ। ओह्दे कन्नै गै बाबा दिव्यांश जी लिखा करदे न, "बिग फैन हूं मैं इनका", कि मैं बहुत बहुत शुक्रिया दिव्यांश जी। बड्डा फैन ऐ अंकुश जी दा। ये एक्टर, मॉडल। क्या बात है, क्या बात है। और बाबा जी, असेंगी पता लग्गेआ है कि तुस इक एक्टर ओ, इक आर्टिस्ट ओ, और आर्टिस्टें दे लेई साढ़ा मंच जेह्ड़ा ऐ, ओह् निरंतर समर्पित भाव दे कन्नै कार्य करा करदा ऐ। अस चाह्न्ने आं कि कुसै दिन तुस अपना समां जेह्ड़ा ऐ, साढ़े इस मंच दे उप्पर आनियै देओ। अस चाह्गे कि तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी अस अपने दर्शकें कन्नै सांझा करचै। आर्यन वर्मा साहब परतियै थुआढ़ा जेह्ड़ा ऐ, ओह् स्वागत करा करदे न। बड़े सारे कमेंट होर आवा करदे न, बिच भी परतियै अस समां कड्ढियै कुछ आर्यन वर्मा होर, इ'नें साढ़ा जेह्ड़ा हत्थ छतरी गाना ऐ, जी, एह् डायरेक्टर हे इस गाने दे। क्या बात है, क्या बात है, क्या बात है, अद्भुत। आर्यन जी, बड़ा जबरदस्त तुसें डायरेक्ट कीता, बड़ी जबरदस्त तुंदी डायरेक्शन ऐ। और असें जिसलै एह् गीत सुनेआ ते इस गीत गी सुनियै अस बड़े अभिभूत होए आं कि किन्ना जबरदस्त तुस इक डायरेक्शन देई सकदे ओ, देआ करदे ओ, और किन्ना जबरदस्त तुसें गीत जेह्ड़ा बनाइयै डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ। राकेश खजूरिया साहब, राकेश खजूरिया साहब साढ़े उधमपुर दे बड़े बड्डे समाज सेवक, आल इंडिया डोगरा फाउंडेशन दे चेयरमैन न। लिखा करदे न, आल इंडिया डोगरा फाउंडेशन दी तरफा दा बड़ा बड़ा स्वागत ऐ अंकुश गुप्ता जी दा। बड़ा बड़ा शुक्रिया सर। साक्षी देवी जी, साक्षी देवी जी साढ़े ग्रुप दियां मजबूत मैंबर, मजबूत स्तंभ न। इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदियां न। लिखा करदियां न, "बहुत ही खूबसूरत, बड़ा मजा आवा करदा ऐ अंकुश हुंदी आवाज सुनियै।" डुग्गर प्रदेश दी इक बड़ी बड्डी शख्सियत। एह् कमेंट पढ़ना साढ़ा मकसद ऐ कि तुसेंगी पता लग्गै कि केह्ड़ियां केह्ड़ियां बड्डियां शख्सियतां जेह्ड़ियां न, इसलै इस कार्यक्रम गी लाइव दिक्खा करदियां न, जिनें पूरे भारत वर्ष दे बिच जाइयै मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा उच्चा कीते दा ऐ। बड़ी बड्डी शख्सियत, नेशनल अवार्डी, मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी साहब। जी भैया जी, बहुत बहुत शुक्रिया सुदेश भैया जी। सुदेश सुल्तानपुरी साहब इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसें सनाई देआं कि मेरे उप्पर बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी साहब दा। मेरे अक्खरें दा माध्यम सुदेश सुल्तानपुरी साहब निरंतर प्रोत्साहित करदे न मां बोली डोगरी दे प्रति। लिखा करदे न, "अंकुश होर इक बेहतरीन सुरें दे मालक न ते कन्नै उम्मीद ऐ जे डोगरी भाशा लेई होर बी मते अच्छे गीत पेश करङन।" बिल्कुल भैया जी, थुआढ़ी हमेशा सपोर्ट रौंह्दी ऐ भैया जी। क्या बात। तुस हमेशा सपोर्ट करदे ओ, तुस अग्गें बढ़ाने दी असेंगी प्रेरणा दिंदे ओ। बड़ा बड़ा शुक्रिया सुदेश भैया। क्या बात है। और मैं तुसें सनाई देआं कि साढ़े बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी जी द्वारा मंचित जेह्ड़ा इंदी डायरेक्शन दे बिच इक नाटक अस खेढे, इक नाटक नहीं, बड़े सारे नाटक जेह्ड़े असें खेढे न, जेह्दे बिच जंगे कश्मीर, बाबा जित्तो, लालटेन, बहुत सारे नाटक खेढे और बड़ा मान कमाया। और प्रांत प्रांत दे बिच जाइयै इंदी डायरेक्शन दे बिच बाबा जित्तो नाटक खेढने दा मौका जिसलै मिलदा ऐ ते इक पता लगदा ऐ कि साढ़ी डोगरी भाशा गी किन्ना प्यार जेह्ड़ा ऐ पूरे भारत वर्ष दे बिच मिलदा ऐ। मैं बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी जी दा मता मता स्वागत ऐ। आर्यन वर्मा साहब लिखा करदे न, "एक सांग सुनाओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये।" ते मैं आखगा, आर्यन जी, असें जरूर ओह् गीत सुनने न साढ़े अंकुश गुप्ता हुंदे कोला, क्योंकि अज्ज असें इ'नेंगी जान नहीं देना ऐ, पूरी ते पूरी इंदी शैली जेह्ड़ी ऐ प्रदर्शित करनी ऐ। इक बड़ी बड्डी शख्सियत दा होर कमेंट आया ऐ, और शायद कि इस कमेंट गी जिसलै तुस सुनगे ते तुसें गी बी एहसास होना ऐ कि साढ़ी शैली गी किन्ना ज्यादा प्रोत्साहन मिलदा ऐ। डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि कठुआ चरवाल थमां दा, जेह्ड़े कि निरंतर साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी बड़ा प्यार और सम्मान दिंदे न, श्रीमान रामपाल शर्मा साहब। और हर कार्यक्रम दे बिच इक कविता लिखियै आई दी शख्सियत दा जेह्ड़ा मान बधांदे न। और तुंदे लेई केह् कविता लिखा करदे न अज्ज दे इस कार्यक्रम दे बिच? अंकुश गुप्ता जी, संदीप खजूरिया होरें तुसें गी अज्ज बुलाया ऐ। इक सनेहा कार्यक्रम दी 212वीं कड़ी बिच तुंदा नंबर लाया ऐ। इस मंच पर अज्ज तुंदा बी मता मता सत्कार जी। रामपाल चढ़वाल दा तुसें गी हिरखी नमस्कार जी। बहुत सर, बड़ा बड़ा शुक्रिया सर। सुनेआ जन्म स्थान ऐ तुंदा रामनगर दा अमरोह ग्रां। अशोक गुप्ता होर पिता थुआढ़े, श्रीमती उषा गुप्ता तुंदी मां। क्या बेहतरीन। क्या बात। अशोक गुप्ता होर पिता थुआढ़े, श्रीमती उषा गुप्ता जी तुंदियां मां, जिनें तुसेंगी दित्ते न ऐसे उत्तम संस्कार जी। रामपाल चड़वाल दी तरफा तुसेंगी हिरखी नमस्कार जी। बहुत बहुत शुक्रिया सर, बड़ा बड़ा शुक्रिया। गीतकारी दी कला थुआढ़ी दिनो दिन करै तरक्की जी। वाह। कद भामें किश मधरा ऐ, पर आवाज सोह्नी सनक्खी जी। क्या अद्भुत ऐ, क्या अद्भुत ऐ। बात है सर, क्या बात है। निक्की निक्की दाढ़ी मुछ पर सोह्ना रूप नखार जी। रामपाल चड़वाल दा तुसेंगी हिरखी नमस्कार जी। हत्थ छतरी सिरै पर टोपा, तुंदा गीत ऐ बड़ा प्यारा जी। डीजे आह्लेआ लाइयै गीत डोगरी सुनियै आई गेआ नजारा जी। जीना डोगरें दा गाना सुनियै आई गेआ दिलै गी करार जी। रामपाल चड़वाल दी तरफा दा तुसेंगी हिरखी नमस्कार जी। Thank U. हानने मेरिये मैं पूरी टौर बनानी, इक मैं बुलेट रखना, दूआ काली ऐनक पानी। एह् गीत दर्शाया ऐ तुंदा डोगरी कन्नै प्यार जी। रामपाल चड़वाल दी तरफा तुसेंगी हिरखी नमस्कार जी। गीतकारी दी कला तुआरी चढ़दी कला बिच रवै जी। तुंदी गीतकारी दे सफर बिच कोई विघ्न निं पवै जी। अपना यूट्यूब चैनल तुसें कीता इक त्यार जी। रामपाल चड़वाल तुसेंगी हिरखी नमस्कार जी। जिन्नी मिट्ठी बोली डोगरी, उन्ने गै मिट्ठे गीत जी। निक्की जेही मलाटी बिच परखी ऐ तुंदी प्रीत जी। अशोक गुप्ता होर पिता थुआढ़े बी बड़े गै मिलनसार जी। रामपाल चड़वाल दा तुसेंगी हिरखी नमस्कार जी, तुसेंगी हिरखी। तुसें दिक्खेआ कि एह् कार्यक्रम दिखदे दिखदे, हालांकि साढ़ा एह् कार्यक्रम हल्ले अद्धे पौने घैंटे दा होआ ऐ, अद्धे पौने घैंटे दे बिच अक्खरें दा किन्ना जबरदस्त मिलान, तुंदे गीतें दा विश्लेषण अपनी कविता दे बिच करियै क्या बेहतरीन तुंदा मान बधाया ऐ। और मैं चाहगा कि एह् कार्यक्रम खत्म होने दे बाद तुस जरूर इस कमेंट गी कॉपी पेस्ट करियै अपनी प्रोफाइल दे उप्पर चढ़ाएओ, क्योंकि एह् कविता तुंदे लेई आई दी ऐ और पूरा विश्लेषण तुंदा पारिवारिक एह्दे बिच कीते दा ऐ रामपाल शर्मा जी ने। बड़ा बड़ा शुक्रिया सर, क्या बात है सर, तुसें किन्ना अच्छा लाइव बिच गै तुसें इन्नी अच्छी कविता लिखी ओड़ी ऐ। क्या बात है। सर, क्या बात है। मैं बड़ा बड़ा शुक्रिया सर। रामपाल शर्मा जी दा बड़ा धन्नवादी आं, बड़ा मशकूर आं और मता मता धन्नवाद करना पूरी जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दी टीम दी तरफा दा। राजकुमार शर्मा साहब, मेरे बड्डे भ्रा, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "बहुत बढ़िया संदीप जी एंड our guest." अज्ज दे आए दे गेस्ट जी दा बड़ा बड़ा welcome ऐ। निशा गुप्ता जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, जय श्री राम लिखा करदियां न। अजय कुमार साहब लिखा करदे न, "बहुत बहुत स्वागत अंकुश जी।" सुरेश कुमार साहब, एक आदर्शवादी अध्यापक, मेरे मित्र, लिखा करदे न, "प्राउड ऑफ डियर अंकुश जी।" बड़ा बड़ा शुक्रिया सर। शालू शर्मा जी तुंदा स्वागत करा करदे न। बड़े सारे कमेंट होर आए दे न, मैं जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ उंदे थमां दा हत्थ बन्नियै माफी चाहगा, लेकिन सारें गी आखगा कि एह् शैली ऐ, जिस शैली गी तुसें प्रोत्साहित कीता, जिस शैली गी तुसें इक मान बख्शेआ ऐ, हून अस चाहगे कि कुसै गीत दे कन्नै तुस सारें दा मान जेह्ड़ा ऐ ओह्दा धन्नवाद करो। ओह्दे बारे च तुस सनाओ कि किन्ना प्यार तुसेंगी इ'नें कमेंटें गी सुनियै जेह्ड़ा ऐ मिलेआ ऐ। बहुत ज्यादा प्यार मिलेआ ऐ। इन्ने साढ़ा लाइव प्रोग्राम जेह्ड़ा चला करदा भैया दी बदौलत, संदीप भैया दी बदौलत जेह्ड़ा, बड़े सारे कमेंट आए न। मैं सारां दा बड़ा बड़ा शुक्रिया करना, धन्यवाद करना। ते जेह्ड़े इन्नी अच्छी कविता लिखी ऐ रामपाल शर्मा जी। रामपाल शर्मा जी अंकल जी ने बहुत बढ़िया साढ़े लाइव प्रोग्राम दे बिच गै उ'नें सारा नोट करियै पूरा इक कविता दे उप्पर कविता बनाई छड्डी, मतलब कविता बनाई ओड़ी ऐ। क्या बात है सर, किन्ना अच्छा टैलेंट है सर दा। बड़ा बड़ा शुक्रिया सर। ते मैं चाहगा कि कोई गीत तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, जेह्दे कन्नै उंदा सारें दा जेह्ड़ा सैह्योग तुसें मिलेआ, ओह्दा धन्नवाद होऐ। ठीक। मैं तुसें इक लोको मिकी तांग सज्जने दी जेह्ड़ा क्या बात। लोको मिकी तांग सज्जने दी, लोको मिकी तांग सज्जने दी, ओ साढ़े मने आह्ला रेही गेआ चा। लोको मिकी तांग सज्जने दी, डक्की डक्की रक्खै कन्नी, ओ। क्या बात है। डक्की डक्की रक्खै कन्नी, मन धोखा खाई जंदा। सबने गी पुच्छनी आं जेह्का कोई औंदा जंदा। अद्भुत। तक्की तक्की थक्की गेइयां राह। लोको मिकी तांग सज्जने दी, ओ साढ़े मने आह्ला रेही गेआ चा। लोको मिकी तांग सज्जने दी। लोको मिकी तांघ सज्जनै दी। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। मेरे मनै आह्ला रेही गेआ चाऽ, लोको मिकी तांघ सज्जनै दी। अद्भुत और इन्ना प्रसिद्ध गीत ऐ, लेकिन किस बुलंदी दे कन्नै तुसें इस गीत गी गाया ऐ। अद्भुत गीत ऐ, मजा आई गेआ। और सारे दर्शक तुस दिक्खा करदे ओ कि निरंतर कमेंट्स जेह्ड़े चला करदे न और सारे जने तुंदे गीत गी सुनियै जेह्ड़ा ऐ तुंदा स्वागत करा करदे न। अंकुश जी, हून जेह्ड़ा अस तुंदे कन्नै सवाल करन लगे आं, क्योंकि कुछ समाजिक सवाल जेह्ड़े न, ओह् अस अपने दर्शकें तक्कर दा, खास तौर दे उप्पर युवा पीढ़ी तक्कर पजाना अपना फर्ज मन्नने आं। अंकुश जी, अज्ज दिक्खने आं अस नमें दौर दे बिच, इस आधुनिक दौर दे बिच कुतै ना कुतै रिश्ते बी जेह्ड़े न, ओह् अपनी मर्यादा, अपनी अहमियत जेह्ड़ी न, ओह् गवांदे जा करदे न। जि'यां तुस रामनगर दी गल्ल करो कि किन्नी संस्कृति गी बन्नियै रक्खे दा ऐ और किन्ना संस्कृति कन्नै जुड़ियै कम्म करदे न रामनगर दे लोक, और डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज कुतै ना कुतै अस दिक्खने आं कि नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् इस अपने जेह्ड़े पारिवारिक रिश्ते न, उं'दा ज्ञान भुलदी जा करदी ऐ। अज्ज बच्चें गी इस युग दे बिच अपने सोशल अकाउंट दे उप्पर बड़ी लम्मी फ्रेंड लिस्ट ऐ, लेकिन जेह्ड़े पारिवारिक रिश्ते न, जि'यां उं'दा नालेज निं ऐ बच्चें गी, उं'दा ज्ञान निं ऐ। अज्ज बच्चें गी एह् निं पता मेरा चाचा चाची कु'न न, मेरे ताया ताई, मामा मामी, बुआ फुफ्फड़, मासी मसैया, जिं'दे कन्नै परिवार बनदा ऐ, जि'नें रिश्तें कन्नै, उं'दा ज्ञान निं ऐ। क्या एह् कुतै ना कुतै परिवार दे बिच अभिभावकें दी गलती ऐ कि ओह् ज्ञान निं देई पा करदे हैन? क्या ऐसा कारण ऐ? केह् आखना चाह्गे एह्दे बारे च तुस? भैया, में इ'यै आखना चाह्न्नां, मेन कारण जेह्ड़ा ऐ, ओह् ते फोन गै ऐ। जी। अजकल सारे गै फोन बिच न। जी। सारे, मतलब, जिन्ना जेह्ड़ा टाइम, जेह्ड़ा फ्री टाइम ऐ, ओह् सारा फोन बिच लाना उ'नें। बाकी पढ़ाई दे बच्चे करा दे, अच्छे अच्छे, बड़ी बड़ी अच्छे अच्छे ऑफिसर्स बना दे, जी। डिग्रियां करा दे, लेकिन मैक्सिमम टाइम जेह्ड़ा ऐ, ओह् अपना फोन उप्पर दिंदे। जी। ते उस्सै बजह कन्नै भैया, जेह्ड़ा रिश्ते, जि'यां रिश्ते ते हैन, लेकिन जाना आना ओह् बड़ा घट्ट होई गेदा। जी। ज्यादा अपने सोशल मीडिया ते एह्दे उप्पर गै बैठे दे रौंह्दे ओ। जी। फेसबुक चलाई, अपना यूट्यूब चलाया, मतलब जि'यां बी ऐ, पढ़ाई ते करनी करनी एह्दे उप्परा, लेकिन फोन दी बजह कन्नै जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा सारा इक असर होए दा ऐ। ते में इ'यै आखना चाह्न्नां युवा पीढ़ी कोला, सारें कोला इ'यै आखना चाह्न्नां कि जेह्ड़े रिश्ते अपने मासी, मसेइये, चाचे, चाचियां, सारे घरें, मतलब, अपने जरूर जाना चाहिदा, तां गै जेह्ड़ा रिश्ता ऐ, ओह् रिश्ता रौंह्दा ऐ। जेल्लै तुस जाओ गै निं, ते ओह् फ्ही केह् मतलब ओह्दा केह् ऐ? क्या बात है। बड़ा जबरदस्त सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् इक नौजवान गायक ने और इक नौजवान ने दित्ता ऐ कि इ'यै रिश्ते न जिं'दे कन्नै परिवार बनदा ऐ, जिं'दे कन्नै परिवार दी परिभाशा ऐ। असें पैह्ले बड़े बड़े बड्डे परिवार होंदे हे, लेकिन अज्ज निक्के निक्के परिवार, मध्यम वर्गीय परिवार, लेकिन परिभाशा अगर अस ओह्दी समझी जागे तां साढ़ा परिवार मजबूत होई सकदा ऐ। जबरदस्त सनेहा अंकुश जी ने दित्ता ऐ। अंकुश जी, बड़ा समां होआ करदा ऐ, 1 घैंटा, सवा घैंटे दा साढ़ा इक कार्यक्रम होंदा ऐ, बिच इक फरमाइश आई ही, "लौह्का घड़ू चुक्क गोरिये", में चाहगा कि ओह् फरमाइश बी तुस साढ़े दर्शकें दी जेह्ड़ी ऐ पूरी करो, "लौह्का घड़ू चुक्क गोरिये"। हो लौह्का घड़ू चुक्क गोरिये हो, ओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये, ओ कुत्ते लचकानी, ओ कुत्ते लचकानी खाई जा लक्क हो, लौह्का घड़ू, ओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये हो, ओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये। संभली संभली पैर ठकाया, संभली संभली पैर ठकाया, बट्टे दे ठेडे डिगी नी जाया, बट्टे दे ठेडे डिगी नी जाया, डिगी नी जाया, डिगी नी जाया। ओ असें चढ़ना ऐ, ओ असें चढ़ना ऐ उचड़ा टक हो, लौह्का घड़ू, ओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये हो, ओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये। पूरन चंदू शर्मा मारा, पूरन चंदू शर्मा मारा, बदल दे ओले छपिया बिचारा, बदल दे ओले छपिया बिचारा, छपिया बिचारा, छपिया बिचारा। ओ अलमस्तें दी, ओ अलमस्तें दी मन्नी लै मत हो, लौह्का घड़ू। क्या बात है। ओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये हो, ओ लौह्का घड़ू चुक्क गोरिये। क्या बात ऐ, अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। ऐसे ऐसे नौजवान न जिंदे अंदर अपनी भाशा दे प्रति, अपनी बोली दे प्रति किन्ना बड्डा जज्बा ऐ। तुस दिक्खा करदे ओ कि किन्नी बुलंद आवाज ऐ और किन्ना जबरदस्त आशीर्वाद लेइयै अपने माता पिता दा निरंतर कार्य करा करदे न अपनी भाशा, अपनी संस्कृति दे लेई। श्याम लाल भारद्वाज साहब, श्याम लाल भारद्वाज साहब साढ़े उधमपुर दे प्रसिद्ध समाज सेवक और सीनियर मैनेजर रिटायर्ड ने बैंक ऑफ इंडिया दे बिच्चा दा, निरंतर इसलै सेवा देआ करदे न समाज दे बिच। लिखा करदे न, "संदीप जी, डोगरी बहुत अच्छा गाया, मजा आई गेआ आवाज गी सुनियै अंकुश जी दी।" मैं भारद्वाज सर दा मता मता मशकूर आं, मता मता धन्नवादी आं कि तुसें इन्ना मान बधाया ऐ। आदित्य शर्मा साहब लिखा करदे न, "वाह, क्या बात ऐ", तुंदा स्वागत करा करदे न। अंकुश जी, हून जेह्ड़ा सवाल तुंदे कन्नै करन लगे आं अस, ओह् सवाल आई जंदा ऐ कि जेह्ड़े तुस एह् गीत गांदे ओ जां गीत लिखदे ओ, इ'नें गीतें दा जेह्ड़ा तुस वीडियो करदे ओ, कोह्के कोह्के जेह्ड़े इलाके न, उत्थे उत्थे जाइयै तुसें इ'नें गीतें गी शूट कीते दा ऐ? और असें इ'नें गीतें दे बिच दिक्खेआ ना, जेल्लै इ'नें गीतें गी असें सुनेआ, बड़े प्यारे प्यारे इलाके असेंगी दिक्खने गितै लब्भे न। मैं सारे दर्शकें गी आखगा कि जरूर खोलेओ तुस इंदा यूट्यूब चैनल और इंदे गीतें गी दिक्खेओ, अलग कोला अलग इलाका तुसेंगी दिक्खने गितै लब्भना ऐ। कुत्थै कुत्थै जाइयै तुसें एह् गीत जेह्ड़े न शूट कीते दे न? भैया, जेह्ड़ा एह् साढ़ा नमां गाना जेह्ड़ा हत्थ छत्तरी आए दा ऐ, जी। इसी गाने गी असें पंचैरी शूट कीते दा। क्या बात है। सांकरी देवता जेह्ड़े साढ़े उत्थै भैया, ओह् लोकेशंस जेह्ड़ियां न उत्थै शूट कीते दा ऐ। जी। ओह्दे बाद इ'यै गाना जेह्ड़ा ऐ, एह् रामबन सावला कोट जगह ऐ, क्या बात। जित्थै सर ओह् पुल बी बने दा, हाईएस्ट रेलवे जेह्ड़ा पुल बने दा, उत्थै शूट कीते दा ऐ। ते बाकी उधमपुर साढ़ी इक गंगेड़ा हिल्स करियै इत्थै जेह्ड़ा साढ़ा इलाका उधमपुर दा मशहूर गंगेड़ा हिल, जी। भैया इद्धर बी शूट कीते दा ऐ। अद्भुत। एह् जेह्ड़ा गाना। अद्भुत। मैं सारे दर्शकें गी आखगा कि जिसलै तुस दिखगे उ'नें गीतें गी, जिसलै तुस उ'नें गीतें गी खोलियै दिखगे ते तुसेंगी पता लग्गना ऐ कि केड्डी केड्डी दूर जाइयै किन्नी मेहनत कीती दी ऐ, इक इक थाह्र गी किन्ने बारी जाइयै दिक्खेआ होना ऐ, किन्नी मेहनत कीती होनी ऐ, फिर उस जगह दे उप्पर जाइयै ओह् शूट कीता होना ऐ। और जरूर मैं सारे दर्शकें गी आखेआ कि इ'नें गीतें गी जरूर सुनेओ तुस, दिक्खेओ जरूर कि किन्ने प्यारे इलाके न साढ़े डुग्गर प्रदेश दी, किन्नियां खूबसूरत एह् जगह न। तुसें ललायत होई जाना ऐ उस जगह दे उप्पर जाने दे लेई, इन्ने इन्ने खूबसूरत इलाकें दे बिच इ'नें जाइयै वीडियो शूट कीते दे न। अंकुश जी, अगला सवाल इक सनेहा कार्यक्रम दा तुंदे कन्नै कि अज्ज दे दौर दे बिच युवा, तुंदे जेह् युवा प्रेरणा स्रोत न युवाएं दे लेई, जिंदे अंदर अपनी भाशा दा बड़ा बड्डा इक जज्बा ऐ, लेकिन कुतै ना कुतै अज्ज अस दिक्खा ने कि युवाएं दे बिच ना इक कुरीति जेह्ड़ी ऐ ओह् औंदी जा करदी ऐ और इक ड्रग्स जेह्ड़ा ऐ ओह् निरंतर युवाएं दे बिच घर करदा जा करदा ऐ और समाज दे बिच बड़ा बड्डा नासूर बनदा जा करदा ऐ, जेह्दे कन्नै केईं युवा जेह्ड़े न अपनी जान गवाई चुके न, अपनी जीवन लीला जेह्ड़ी ऐ ओह् खत्म करी चुके न। लेकिन उस युवा दे जाने दा नुकसान सिर्फ उसी नहीं होंदा ऐ, ओह्दे परिवार गी नहीं होंदा ऐ, ओह्दा नुकसान मेरे देश गी होंदा ऐ, क्योंकि युवा गै मेरे देश दा स्तंभ ऐ। केह् आखना चाहगे युवाएं गी तुस ड्रग्स दे लेई कि एह्दे कोला कि'यां दूर रौह्ना चाहिदा और कि'यां असें संकल्प करियै इसी अपने इलाके थमां बाह्र कड्ढना चाहिदा? भैया, जेह्ड़ा एह् ड्रग्स ऐ, एह्दे बिच किश निं रक्खे दा ऐ। जी। मैं इ'यै आखना चाह्न्नां युवां गी कि एह्दे बिच कुछ निं रक्खे दा। जि'यां मैं अपनी, मतलब, डोगरी गी प्रमोट करा ना अपनी गायकी कन्नै, जी। इ'यां गै जिन्ने बी बंदे, कोई बी ऐ जेह्ड़ा, ओह्दे बिच कोई ना कोई टैलेंट ते जरूर ऐ। क्या बात है। ते जेह्ड़ा तुसें एह् नशे जेह्ड़े, इं'दे पासै जाना, इं'दे पासै जाने दी कोई लोड़ निं ऐ। अपने अंदर दे टैलेंट गी तुस अग्गें लेआई सकदे ओ। क्या बात है। हर इंसान बिच कोई ना कोई टैलेंट अपना जरूर होंदा ऐ। जी। ते मैं इ'यै चाह्न्नां कि ड्रग्स बिच केह् रक्खे दा ऐ, जेल्लै एह् तुस, एह् अजकल जेह्ड़े ड्रग्स इन्ने इन्ने नशे दे नांऽ बने दे न, इं'दे बिच नेईं जाओ, क्योंकि एह् घरै आह्लें आस्तै बी बड़ा मुश्कल ऐ। तुसें, घरै आह्ले पालन पोशन तुसें बड्डा करदे न, ते इस आस्तै निं करदे कि तुस इस पासै ड्रग्स आह्ली साइड मुड़ी जाओ। क्या बात। थुआढ़े बिच कोई ना कोई टैलेंट ऐ, तुस अपने टैलेंट गी दस्सो, टैलेंट गी अग्गें लेआओ, पढ़ाई करो, बड़ा किश ऐ। एह् ड्रग्स बिच किश निं रक्खे दा ऐ। एह् तुसें पता अजकल किन्नियां जानां जा दियां न, ते एह् जेह्ड़ा ठीक नेईं ऐ, घरै आह्लें गी बी नुकसान होंदा ऐ एह्दे च। घरै आह्लें अपने बड़ियां चीजां सोची दियां होंदियां अपने बच्चें आस्तै। क्या बात, बड़े सपने दिक्खे बड़े सपने दिक्खे दे होंदे कि किश ना किश बनङन, करङन, ते एह्दे च ते किश रक्खे दा निं ऐ। मैं इ'यै आखना चाह्न्नां सारें गी कि इस संगत बिच कोई निं जा, ते ऐसे दोस्त बी निं बनाओ तुस जेह्ड़े एह् कम्म करदे। अगर कोई करा दा तां उसी बी तुस मना करो। क्या बात। अपने टैलेंट गी अग्गें लेओ। बहुत ही जबरदस्त सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् अंकुश जी ने दित्ता, क्योंकि अंकुश जी, साढ़ा मकसद ऐ सनेहा। सनेहा कि सोसाइटी दे बिच, जेह्ड़ा समाज दे बिच तुंदा सनेहा यादगार सनेहा बनी जा। जबरदस्त सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् अंकुश जी ने दित्ता ऐ कि इस ड्रग्स दे बिच कक्ख नहीं रक्खे दा, अपने अंदर दी शैली गी पंछानो। जि'यां कि अंकुश जी ने पंछाने दा, उं'दे अंदर गायकी ही, उसी नखारेआ ऐ। नशा करना है ते ऐसा नशा करो ना जो तुंदे अंदर टैलेंट है। नशा करना है, समाज सेवा दा नशा करो। जेह्ड़ा नशे दे करी तुसें गी प्रसिद्धि मिलै, उस नशे दा केह् करना कि जेह्ड़ा जीवन गै बर्बाद करी ओड़ै। और बड़ा जबरदस्त सनेहा दित्ता ऐ कि असें सारे जने इक होइयै, इक संगठनात्मक तरीके दे कन्नै समूहबद्ध होइयै इस नशे गी, इस ड्रग्स गी जेह्ड़ा ऐ, अपने ग्रां दे बिच्चा दा, अपने म्हल्ले दे बिच्चा दा, अपने शैह्र दे बिच्चा दा, अपने देश दे बिच्चा दा बाह्र कड्ढना ऐ और इक स्वच्छ और मजबूत जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् असें सारे जने जीना ऐ। एह् इक संकल्प जेह्ड़ा ऐ, अस इस कार्यक्रम दे बिच अज्ज लैने आं। जबरदस्त सनेहा जेह्ड़ा ऐ, अंकुश जी ने दित्ता ऐ। अंकुश जी, कोई होर गीत तुस सनाओ, ओह्दे बाद असें दो सवाल तुंदे कन्नै होर करने न, ओह्दे बाद असें अपने दर्शकें कोला, सारे डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत लैनी ऐ। तो इक थुआढ़े सामने इक डोगरी गीत पेश करना। ओ राही कुकड़ी ते लग्गी पे दाने ओ, दाने ओ, ओ रली मिली मनसो खाने ओ, रली मिली मनसो खाने ओ, ओ राही कुकड़ी ते लग्गी पे दाने ओ, दाने ओ, ओ रली मिली मनसो खाने ओ, रली मिली मनसो खाने ओ। संगे साथे असें मेले जो जाना, संगे साथे असें मेले जो जाना, उच्चिया तारा चढ़ी बौंसरू बजाना, उच्चिया तारा चढ़ी बौंसरू बजाना, ठंडा ठंडा, ओ ठंडा ठंडा बगदा पानी ओ, पानी ओ, ओ तेरी मेरी प्रीत परानी ओ, तेरी मेरी प्रीत परानी ओ, राही कुकड़ी ते लग्गी पे दाने ओ, दाने ओ, ओ रली मिली मनसो खाने ओ, रली मिली मनसो खाने ओ। निक्कियां निक्कियां पौन फुहारां ओ, निक्कियां निक्कियां पौन फुहारां, बिजली चमकै उच्चिया तारा, बिजली चमकै उच्चिया तारा, चाएं चाएं, ओ चाएं चाएं बंगड़ी मरोड़ी ओ, मरोड़ी ओ, ओ तेरी मेरी मनसो जोड़ी ओ, तेरी मेरी मनसो जोड़ी ओ, ओ राही कुकड़ी ते लग्गी पे दाने ओ, दाने ओ, ओ रली मिली मनसो खाने ओ, रली मिली मनसो खाने ओ। क्या बात है, क्या बात है। राही कुकड़ी ते लग्गी पे दाने ओ। अद्भुत गीत ऐ और किन्ना किन्ना डोगरी दे अक्खरें दे कन्नै परोए दा गीत ऐ। क्या नौजवानें गी अज्ज, अंकुश जी, पता ऐ कि कुकड़ी किसी आखेआ जंदा? ओह् ते मेरे स्हाब कन्नै कुकड़ी दूई गै जानदे न। ओह् कुकड़ी जेह्ड़ी तुसें गीत दे बिच गाई ऐ, उस कुकड़ी दा पता निं ऐ अजें। मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि ऐसे ऐसे नौजवान न जेह्ड़े प्रेरित करदे न इ'नें अक्खरें दे प्रति। एह् डुग्गर दे ओह् अक्खर न जिंदी पहचान ऐ संस्कृति दे कन्नै कि कुकड़ी, मक्क गी आखेआ जंदा ऐ कि राहियां मक्कां ते लग्गी पे दाने ओ, रली मिली भुन्नी भुन्नी खाने ओ। असें ओह् मक्कां जेह्ड़ियां न, उ'नेंगी भुन्नना ऐ ते फ्ही खाना ऐ। क्या बेहतरीन, अद्भुत, पूरे डुग्गर दी पंछान जेह्ड़ी ऐ गीत दे बिच ऐ। और उस गीत गी, प्रसिद्ध गीत गी अपनी आवाज दे बिच जबरदस्त तरीके दा जेह्ड़ा ऐ, ओह् अंकुश जी ने गाया ऐ। अंकुश जी, मन निं करा करदा ऐ कि अज्ज दा एह् कार्यक्रम अस खत्म करचै। मन इ'यै करा करदा ऐ कि सारी रात तुं'दे कोला दा डोगरी दे ऐसे ऐसे गीत सुनचै और जेह्दे कन्नै अपना बी मनोरंजन करचै, अपने दर्शकें दा। लेकिन आखदे ना कि सफलता दी कुंजी होंदी ऐ ओह् समें दा आदर। ते हून दो सवाल तुं'दे कन्नै होर करने न, ओह्दे बाद अपने दर्शकें कोला दा, डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत लैनी ऐ। ओह्दे बिच पैह्ला सवाल जेह्ड़ा कि साढ़ा मकसद ऐ, अंकुश जी, साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा देना, अपना समर्पण देना। लेकिन कुतै ना कुतै अस दिक्खने आं कि डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज तुस जि'यां इन्नी जबरदस्त डोगरी बोला करदे ओ, किन्ना प्यार ऐ तुसें गी डोगरी दे बिच। डोगरी गीत उ'ऐ गाई सकदा जेह्ड़ा डोगरी बोलदा ऐ। जेह्ड़ा डोगरी बोलदा ऐ ना, राही कुकड़ी ते लग्गी पे दाने ओ, इस गीत गी गाना सौखा निं ऐ अजें। एह्दे बिच लैऽ गै डोगरी ऐ। हर अज्ज हत्थ छतरी सिरै पर टोपा, ओह् गीत गाना सौखा निं ऐ अजें। ओह्दे बिच लैऽ गै डोगरी ऐ। जेह्ड़ा डोगरी बोलदा ऐ ते उसी सौखा गाई सकदा ऐ। लेकिन अंकुश जी, कुतै ना कुतै अस दिक्खने आं कि इस डुग्गर दी पावन धरती दे उप्पर जन्म लेइयै किश लोक जेह्के ना, ओह् डोगरी बोलने च बड़ी शर्म बुझदे न और खासे तौर दे उप्पर कदें उं'दे बच्चे कुतै डोगरी बोलन तां ते ओह् आफत गै आई जंदी उं'दे लेई। केह् आखना चाह्गे, केह् सनेहा देना चाह्गे तुस? में इ'यै आखना चाह्न्नां, डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरे दी पहचान ऐ। अद्भुत, क्या बात। डोगरी गै साढ़ी पहचान ऐ। ते में बी हून स्कूल, जि'यां सैकरेड एरा एक्सपेरिमेंटल, अस बी उत्थै हिंदी बोलदे रेह्। जी। लेकिन एह् निं ऐ कि डोगरी गी भुल्ली गे अस। जी। डोगरी अपनी जेह्ड़ी, साढ़ी जेह्ड़ी डोगरें दी पहचान ऐ, अगर असें डोगरा आखदे न ते फ्ही डोगरी असेंगी औनी चाहिदी। क्या बात है। एह् में सारें गी इ'यै आखना चाह्न्नां, भाशा जेह्ड़ियां न, हिंदी ते बोलो गै बोलो, इंग्लिश बी बोलो, जेह्ड़ियां भाशा तुस सिखदे ओ बोलो, लेकिन साढ़ी जेह्ड़ी पहचान, अगर तुस डोगरे ओ तां फ्ही अपनी डोगरी पहचान निं भुल्लनी, डोगरी सारें गी बोलनी। में पेरेंट्स गी, जेह्ड़े जिं'दे बच्चे न निक्के, उ'नें बी पेरेंट्स गी इ'यै आखना चाह्न्नां कि डोगरी जरूर उं'दा कोला, उ'नें जरूर सखाओ। अगर उ'ऐ हिंदी बोलदे जाङन, इंग्लिश बोलदे जाङन, ते अग्गें साढ़ी जेह्ड़ी ऐ भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् खत्म होई जानी ऐ। क्या बात। उं'दी गै पीढ़ी, अग्गें युवा पीढ़ी गै चलनी ऐ। ते डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर बोलन। लेकिन अजकल इक चीज दिक्खा ना, डोगरी गी जेह्ड़ा ऐ, बड़ा सारा प्रोत्साहन मिला दा। सारे लोक जेह्ड़े न, डोगरी गी बड़ा प्यार करा दे न। गाने बी, पैह्लें इत्थै पंजाबी बजदे, पंजाबी ते बजान, हून बी बजने चाहिदे, लेकिन अजकल तुस ब्याह शादियें चली जाओ, कोई बड़ियां हाई फाई शादियां होंदियां, बड्डे बड्डे ब्याह होंदे, ते उत्थै बी डोगरी गै गाने चला दे अजकल। क्या बात है। सारे जगह डोगरी ते डोगरी सुना दे, डोगरी नच्चा दे लोक अजकल। तां गै डोगरी अजकल सारे, तां में इ'यै आखना कि डोगरी सारें गी पसंद आवा दी ऐ ते डोगरी साढ़ी भाशा गै ऐसी ऐ कि सारे पसंद करन। क्या बात है, क्या बात है, अद्भुत सनेहा दित्ता ऐ, किन्ना जबरदस्त सनेहा दित्ता ऐ कि डोगरी गै साढ़ी पंछान ऐ। और अपने सनेह दे बिच आखेआ अंकुश जी ने कि मतियां थमां मतियां भाशां सिक्खो, ज्यादा भाशा सिक्खने कन्नै व्यक्तित्व निखरदा ऐ, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ते उसलै अपनी मां बोली डोगरी होनी चाहिदी ऐ। ओह् क्योंकि ओह् साढ़े मान सम्मान ते साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं तां असें डोगरी बोलनी चाहिदी और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी जरूर सखाओ, उं'दा लक्ष्य जेह्का ऐ डोगरी दे कन्नै साधो। अज्ज तुस दिक्खा करदे ओ, इक इंजीनियरिंग करियै बच्चा जेह्ड़ा ऐ ओह् इक बेहतरीन प्रसिद्धि डोगरी दे बिच हासिल करी सकदा ऐ। तां अज्ज हर बच्चे दे अंदर कोई ना कोई शैली ऐ। अगर अस अपनी डोगरी दे कन्नै उस शैली गी सजाचै तां बच्चा इक बेहतरीन मंजिल जेह्ड़ी ऐ उसी हासिल करी सकदा ऐ। अंकुश जी, हून इक सवाल होर बधी जंदा एह्दे कन्नै, जेह्ड़े तुसें सनेहा दित्ता ओह्दे बिच तुसें आखेआ किन्ने सारे लोकें नांऽ कमाया ऐ, अज्ज घर घर डोगरी बज्जा करदी ऐ। अंकुश जी, कोई डोगरी दा ऐसा गायक जेह्दा तुं'दे उप्पर, जिस दे व्यक्तित्व दा तुं'दे उप्पर बड़ा बड्डा असर पेआ होऐ और जिसी दिक्खियै तुं'दे अंदर बलबला जागेआ होऐ कि अगर एह् गाई सकदे न तो क्या में नेईं गाई सकदा? और इक तुसें होर ज्यादा अपने जोश गी बधाया। कोई ऐसे गायक दा अगर कोई तुं'दे जीवन दे बिच होऐ मार्गदर्शन ते जरूर उसी बी सांझा करो साढ़े दर्शकें कन्नै। भैया दिक्खो, पैह्लें डोगरी गाने जेह्ड़े हे, जि'यां में हून गाना कीता डीजे आह्लेआ, ओह् में कीता 2018 बिच। जी। हून इस बेल्लै डोगरी गाने बड़े सारे आवा दे, जी। लेकिन पैह्लें हिमाचली गै ज्यादा अस फॉलो करदे हे। हिमाचल बी डुग्गर दा हिमाचल बी डुग्गर दा, हिमाचल च गै दिखदे। हिमाचल च इक बड़े अच्छे सिंगर, शायद हून है नी, शेर सिंह जी, जी, जेह्ड़ा जी, उं'दा नांऽ। में उं'दे गाने दिखदा, करनैल सिंह राणा होर, क्या बात। क्योंकि जिसलै बी तुस इ'नें डोगरी गाने जां लिखदे तां उ'ऐ गाने सर्च होंदे हे। जी, जी। साढ़े गाने इन्ने ज्यादा नेईं बने दे हे उस बेल्लै। जी, जी। ते बाकी जेह्ड़े साढ़े सर रुमालू राम सर होर न, क्या बात। उं'दे गाने, ओह् गाने मतलब खड़ोते खड़ोते गै गाना बनाई ओड़दे। जी, जी। बड़े अच्छे उं'दे गीतड़ू, उ'नेंगी बी असें दिक्खेआ। ते जेह्ड़े हिमाचल दे शेर सिंह, में उ'नें ज्यादा फॉलो करदा रेहा। उं'दे गाने भजन जेह्ड़े न ओह् गांदा रेहा। क्या बात। बाकी में तुसें सनाया कि निक्के होंदे मिगी पंजाबी गाना बड़ा शौक हा। क्या बात। ते पंजाबी गाना हून बी गाई लैन्ने अस, लेकिन एह् ऐ कि डोगरी दी तरफ, अपनी डोगरी भाशा ऐ ते डोगरी गै गाने करा ने। क्या बात है, अद्भुत, अद्भुत। बड़ी बड़ी बड्डी शख्सियतें दे नांऽ तुसें लैते न कि जिनेंगी सुनेआ, जिनेंगी दिक्खेआ और दिक्खियै मनै दे बिच बलबला जागेआ, इक जज्बा जागेआ अपनी भाशा दे प्रति। में सारें दा मता मता धन्नवाद करना। हून आखरी सवाल तुं'दे कन्नै करने थमां इक सनेहा दा इक निक्की जेही भेंट तुसेंगी अस देन लगे आं और एह् भेंट ऐ साढ़े डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि श्रीमान रामपाल शर्मा जी दी तरफ दा लिखी दी उं'दी कताब। बड़ियां सारियां कताबां उ'नें लिखी दियां न, जिं'दे बिच्चा दा इक कताब जेह्ड़ी अस अपने कार्यक्रम दे राहें तुसेंगी भेंट करने आं और रामचरित्र मानस दा इक बड़ा गै पावन और पवित्र चरित्र ऐ शबरी माता। और उस शबरी माता गी रामपाल शर्मा जी ने अपने डोगरी अक्खरें दे बिच लिखे दा ऐ। हर भजन, हर अक्खर डोगरी ऐ। ओह् कताब अस तुसेंगी अपने कार्यक्रम दे राहें जेह्ड़ी इत्थां दा भेंट करने आं श्रीमान रामपाल शर्मा हुंदी तरफा दा। ते हून आखरी सवाल करन लगे आं अस तुं'दे कन्नै इक सनेहा कार्यक्रम दा कि अंकुश जी, साढ़ा कार्यक्रम इक सनेहा जेह्ड़ा जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप करा करदा ऐ, ओह्दे अज्ज अस 212 भाग करी चुके आं। 211 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, केईं समाज सेवकें दे कन्नै, केईं साहित्यकारें दे कन्नै, केईं गीतकारें दे कन्नै, गायकें दे कन्नै कीते। ते अज्ज दे 212वें भाग दे बिच असें अंकुश गुप्ता जी दे बारे च जानने दा प्रयास कीता, तुं'दा संघर्ष खंगालने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ा एह् कार्यक्रम कैसा लगदा ऐ, कैसा लग्गेआ, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न साढ़े इस प्रयास दे बारे च रक्खो, साढ़े इस कार्यक्रम दे बारे च रक्खो। केह् आखना चांह्दे ओ तुस? भैया जी, एह् जेह्ड़ा तुसें जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप जेह्ड़ा एह् पेज बनाए दा, ते इक सनेहा जेह्ड़ा तुस एह् चला करदे ओ मिगी, एह् बड़ा गै अच्छा ऐ। एह्दे कन्नै प्लेटफार्म उप्पर आने गी डोगरी गी इक बड़ी बड्डी उपलब्धि ऐ कि अस डोगरी गी अपनी गी इस मंच उप्पर रक्खी सकदे न, ते इन्ने सारे लोक असेंगी दिक्खा दे न। ते भैया, एह् बहुत अच्छी पैह्ल ऐ थुआढ़ी। तुसें अज्ज पैह्ल ते निं में आखी सकदा, तुसें अज्ज 211 पैह्लें दे कीते दे, अज्ज 212 तुस एपिसोड करा दे ओ। बहुत बड्डी गल्ल ऐ 212 एपिसोड करना। ते भैया, एह् बहुत अच्छा लग्गेआ मिगी थुआढ़े कोल आइयै, ते में सारें दा बड़ा बड़ा शुक्रिया करना। ते भैया गी आखना कि इ'यां गै अग्गें बी भैया एह् चलान ते अपनी डोगरी गी सपोर्ट करन ते डोगरी गी अग्गें बधान। क्या बात है अंकुश जी, एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। केई बारी लोक आखदे ना कि डोगरी गी प्रमोट करा करने। में आखना कि असें केह् डोगरी गी प्रमोट करना ऐ, अस केह् डोगरी गी प्रमोट करी सकने आं? इस डोगरी दी बदौलत ते साढ़ी प्रमोशन होआ करदी ऐ। अगर अज्ज 6 लक्ख व्यूअर इक गीत गी लब्भा करदे न ते एह् डोगरी दा आशीर्वाद ऐ। अज्ज अगर संदीप खजूरिया दे अक्खरें गी प्यार कीता जा करदा ऐ, इस साक्षात्कार गी प्यार कीता जा करदा ऐ, एह् आशीर्वाद मेरी मां बोली डोगरी दा ऐ। एह् प्यार, एह् आशीर्वाद जेह्दी बदौलत साढ़ी आवाज इसलै पूरे डुग्गर प्रदेश के भारत वर्ष तक पुज्जा करदी ऐ। एह्दे लेई में अपनी उस मां बोली डोगरी दे चरणें दे बिच बारंबार शत शत नमन करना ऐ और आखना ऐ कि मेरी प्रमोशन मां बोली डोगरी दी बदौलत होआ करदी ऐ। उस बोली दी बदौलत, मेरी संस्कृति दी बदौलत मेरी पंछान होआ करदी ऐ। ते तुसें साढ़ा मान बधाया, अस बी विश्वास दिन्ने आं कि एह् कारवां निरंतर इ'यां गै चलदा रौह्ग। नित ध्याड़े कोई बेहतरीन कोला बेहतरीन शख्सियत दे कन्नै अपने दर्शकें दा साक्षात्कार करवागे। ते अंकुश जी, हून लैने आं इजाजत इ'नें अक्खरें दे कन्नै गै अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 213 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा कुसै बी खेतर दे बिच देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे होंगन, ऐसी शख्सियत, ऐसी हस्ती गी इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुंदे कन्नै सांझा करगे। उल्ले तकरा मिगी, संदीप खजूरिया गी और इक होनहार नौजवान डोगरी गायक अंकुश गुप्ता जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।